नेवाः फिल्मत मेकिङ जुइबलय् चाहिँ उ स्तरीय पासाकं झीसं याये मफु। झीसं सुनां याये मफु का। थ्व लुकिछिपी यायेमाःगु खँ हे मखु का। हजुर। सुनानं चाहिँ विदेशी लेभलय् अथवा विदेशी छु, नेवाः फिल्म नेपाली स्तरीय तक नं दयेके मफुनि का झीपिं। अले उ टाइमय् यानागु इलय् चाहिँ कोरियन भाषायात चाहिँ नेपाल भाषां डब याना ला। हजुर। नेपाल भाषां डब याना, अले जिं युट्युबय् क्लिप 10-10 मिनेटयागु क्लिप नं तया। जिं चाहिँ पर डे 120, 1,20,000 रेटय् फिक्स याये धुन। हजुर। मखु ला, छम्ह निम्ह पासापिन्सं नं अथे याना फिक्स यात धकाः धाःगु चाहिँ न्यना। अथे याःगु खःसा I'm too much happy। Gorkhapaltan लिएर गएँ, टन्नै पैसा कमाएँ नि दाइ, यो कार्टुन सार्टुनमा नबनाऊ, रियल लाइभ एक्सन फिल्म बनाउनुस् धाल। हजुर। त्यो वइ ला, बबाल वइ दाइ। बोराका बोरा लिएर आउँछु। अथे धाःगु का, मलाई बोराका बोरा आउँछ होला। अब आँटै मतौ, आँटै याये मफु। दाइ, हामी हलमा नगइकन बरु घरमै जाने कि? ग्याये धुंकल छु, प्रब्लम चाहिँ ग्याये धुंकल। फेस याये ग्याये धुंकल। फेस याये मफु, अले हजुर। मखु सन्तोष, जि चाहिँ हलय् वने, छन्त जिं छेँ त्वःता बी। जिं चाहिँ थ्व फेस यायेमाः, जिगु प्रति रेस्पोन्सिबिलिटी खः थ्व। छाय्धाःसा जि पासापिं उलिमछि च्वनाच्वंगु दु, जि ग्यानाः बिस्युं वनेगु धकाः धइगु ला मिले मजुल नि। खः, खः। मैदान त्वःतेगु त्वःताः जि बिस्युं वनेगु धकाः धइगु ला, व थें याःगु निकम्मा, व थें याःगु पति। खः, खः। असिं ला जुइ मखुत। एट the and, deadline and थ्यने धुंकाः बचय् जुल धाःसा गय् जुइ? ए, हजुर, सपोज। हजुर, हजुर। मखु ला, झीगु लाइफया एन्ड, एन्ड थ्यंकाः चाहिँ मौत से भी टक छुके आना धकाः धाइ नि। ट्याक्क छुइ थें थिते, थिते, थिते याना जूसा तर ला व बचय् जुल। Oh my God, धन्यवाद दे नि। रिलिफ, रिलिफ। व रिलिफ नि, व रिलिफ। ठीक है, जो आजकल जेनरली फिल्म लाइनया विषयत खँ तल खः नि, झीसं खँ खँ ल्हायेगु धकाः धइगु। तर थौं छिनापं चाहिँ थौं पोडकास्टय् च्वनाः खँ ल्हाये खंगु या पहिला न्ह्याइपुसे जुल, interesting. After a long time, like, नापलाउनु। ए, ज्यू, उखुन्हु जिं प्रदीपज्यू व फेसबुकय् नं खना ला, न्हूगु छगू प्रोजेक्ट यायेत्यंगु खः नि, झी कृष्ण भक्त दाइनं दी ला। हजुर। छुं जुइत्यंगु खः? प्रोजेक्ट ला अथे का, नेपाल भाषाया लागि स्वयाः नं थ्व नेपालीया यायेत्यंगु जुल। हजुर। नेपाल भाषाया मखु, नेपाल भाषाया लागि मेगु फिल्म छगू नं यायेत्यंगु दु। ए, दुगा, हजुर, हजुर। दुगा धकाः धाःगु। दुगा। दुगा, दुन्चुगा। ए, दुन्चुगा, हजुर, हजुर। दुगा, झी दुने जूगु मनय् दुगु घात। हजुर। लाइफया छगू पीडादायक छगू मोमेन्टया मुभी यायेत्यंगु दु। हजुर। व चाहिँ लक्ष्मी कुमार महर्जन दाइ। ए, हजुर, हजुर। वय्कःया बाखंलय् चाहिँ जिमिगु पटकथा व संवाद चाहिँ जिं यानागु जुल। अले उके स्क्रिप्ट सम्पादन चाहिँ सुशील राजोपाध्यायनं यानादीगु जुल। हजुर। न्ह्याइपुसे थ्व नेपाल भाषाय् चाहिँ छकः निकः चाहिँ छगू निगू फिल्म चाहिँ दय्काच्वनेमाः, न्ह्यःने वयाच्वनेमाः, ताकि नेपाल भाषाया लागि चाहिँ छुं न छुं ज्या च्वने हे च्वने धकाः चाहिँ हानं छकः। खः, खः, पक्कै नं खः। छिकपिनि थौं खँ न्यनेबलय् जितः नं एकदम प्राउड फिल जू। जस्तै आकनं नकतिनि लक्ष्मी दाइया नां काइदिल। हजुर। वय्कलं एकदम एक्टिभली लगे जुयाच्वंगु दु ला। वय्कलं ला नेपाल भाषा, अझ ला वय्कःया नाप ला नेवाः भाषां खँ ल्हायेमाः। खः। नेपाली धाल ला ब्वबी। हजुर, हजुर। तर व धकाः धइगु नेवाः जुयाः चाहिँ नेवाः भाय् सःसां मसःसां ल्हायेगु कुतः याये नु। खः, खः। कत्तरे धकाः चाहिँ नि कम्प्लिटली पोजिटिभली जुल ला। पोजिटिभली। खः, खः, खः। ज्यू, आः थ्व खँ वल ला। जस्तै झीगु पहिला पहिला दइ नि, पहिला पहिलापिन्सं झीत चाहिँ, मखु, छं नेवाः भाय् खँ ल्हायेमाः धकाः एकदम स्ट्रिक्टली वनीपिं नं दु मला। व स्ट्रिक्टली वनीपिं नां काये ला। पवित्र कसाः दाइ छम्ह नि, जिं खना चाहिँ जिगु लाइफय्। ए, खः? वय्कः छम्ह चाहिँ हजुर, हजुर। स्ट्रिक्टली खना का। हजुर, हजुर। स्ट्रिक्टली चाहिँ गुलिं गुलिं अथे मजूसां ज्यू नं धइथें च्वं। तर वय्कः चाहिँ भचा मखु, नेपाल भाषा चाहिँ, नेपाल भाषा प्रोपरली ल्हायेमाः, ल्हायेमाः, हजुर, हजुर। नेपाली थी हे मज्यू धकाः धायेपति वय्कःयापति जुन व छगू बानी दु। छकः जिकः वय्कः नाप जिगु डिस्कसन नं जुइ। ए, हजुर। छकः ला वय्कःयात जिं छु धाये धकाः धाःसा छिगु नां अय्सा चेन्ज यानादिसँ। हजुर। पवित्र कसाः मखु, आः नी कसाः तइछ। हजुर, हजुर। मखु ला। छाय्धाःसा पवित्र धकाः धाःपति ला नेपाल, नेवाः भाय् ला मखु। हजुर। आः व संस्कृति या छु भाय् जुइ, मखु ला, वय्कः नाप जुइ। तर अभ्यासं कट्टर हुने नं मिले मजू का जिं स्वयेबलय् चाहिँ। थौंकन्हय्‌पति जेनेरेसन धकाः धइगु उलि व सुयु नं अछिंलय् च्वना चाहिँ बाउन्ड्रीलय् च्वना, बाउन्ड्रीलय् च्वना चाहिँ च्वनीपति जेनेरेसन हे मखु छु। अझ ला जेन जी का। मखु ला, आः थौंकन्हय् जेनेरेसन, जेन जी जेनेरेसन ला झन् खँ हे मन्त का। आः झी ला जस्तै कल्चर वाइज एकदम बांलाः मला, आः झीगु लं जुल मला, नसा ज्वलं फुक्कं बांलाः, भतिचा झी क्वय् लानाच्वंगु धाइबलय् थ्व भाषा खः नि। मला उके यङ्स्टरपिं गय् यानाः अट्र्याक्ट यायेगु धाःसा सुइच्वंगु खः। आः छम्ह निम्हय्सियां चाहिँ थ्व इङ्ग्लिस छाय् युज यानागु, थ्व वर्ड नेपालीं छाय् युज यानागु, ए धाइबलय् ला। जितः, जि भोगय् नं दु। खः। भोगय् नं दु। हजुर। रिसेन्टली कोरियन भाषां, हजुर। युट्युबय् जिं अपलोड याये मखन, लिपा भचा जि व्यस्त जुल। कोरियन भाषायापति छगू सिरिज दु का, हजुर। मेल्टिङ हार्ट धकाः धाःपति। अब इङ्ग्लिसं मेल्टिङ हार्ट जुल, कोरियनं छु धाइ मस्यू व। जि डिसोमियु नाप टाइअप याना ज्या यानाच्वनागु टाइमय् नेपाः च्यानलय् दुबलय् छगू माइन्डय् छु वल धकाः धाःसा, आः थ्व नेवाः फिल्मत मेकिङ जुइपति चाहिँ उ स्तरीय पासाकं झीसं याये मफु। झीसं सुनां याये मफु का। थ्व लुकिछिपी यायेमाःगु खँ हे मखु का। हजुर। सुनानं चाहिँ विदेशी लेभलय् अथवा विदेशी छु, नेवाः फिल्म नेपाली स्तरीय तक नं दय्के मफुनि का झीपिं। खः। विडम्बना का, दुःख का झीगुपति। मखु ला। अय् अवस्थाय् चाहिँ आः थ्व यङ्स्टरतय्त चाहिँ न्ह्यःने हये माल धकाः धाल धाःसा इमित छु क्यना हयेगु ले सा? है, ज्यालय् जिलय् मजूपति चाहिँ वया न्हापायापति हे पुलांपति स्टाइलं चाहिँ मेकिङ क्यना ला मज्यू। खः। मखु ला, आः थौंकन्हय् नं व पोस्टर स्वसं हे हिसि बिसि मरु का नि, हिसि छु याये मरु का उके नि। खः। पोस्टर स्वयाः मनूत ग्वाः ग्वाः तयातःगु दु। रिसेन्टली हे चाहिँ न्यूज व फिल्मत जिं स्वये धुन। सपोर्ट याये ज्यू, मेकर पुलांपिं मेकर खः, सपोर्ट याये नु धकाः हे वनाः नं दुनेंनिसें हे डिसपोइन्टमेन्ट दत मखु ला। हजुर। थन उके अर्थ चाहिँ जि जक चाहिँ खुब सःम्ह धाये धुन ला मखु। जि अन अडियन्स जुयाः स्वःसां नं इन्टरटेनिङ जुइमाल नि। हजुर। मुभी धकाः धाःपति छु, इन्टरटेनमेन्ट मखु ला। खः। झीपिं चाहिँ दिक्क जुयाच्वंगु टाइमय् छगू इन्टरटेनिङ या, छगू माइन्ड रिफ्रेसमेन्ट का वनी। अन वनीबलय् झन् रिफ्रेसमेन्ट ला मखु, मेगु उल्टा फ्रस्ट्रेसन पिहां वइगु नि। अय् जिं खनाच्वना। हजुर। अले थ्व हे सन्दर्भय् चाहिँ जिं झी अय् क्यना ला मज्यू नेवाः मस्तय्त अथवा नेवाः यङ्स्टर्सतय्त हयेत। खः। मखु ला, थन झी किजापिं नं जिं खनाच्वनागु दु। हजुर। सकसिगुं नं चाहिँ जुल धाःसा झी नेवाः किजापिं, नेवाः मस्त, नेवाः सेक्टरय् मेगु जनरेसनत ला गय् याना वइ। खः। उकिया लागि उदाहरण छगू ला थौंकन्हय् आशुतोषं यानाच्वंगु दु। हजुर, जि उकिया नं पार्टय् छगू वये, मखु ला। हजुर। थ्व, आः छि थ्व खँल्हाबल्हा, थ्व गफ, थ्व च्या गफय् दौरानय् चाहिँ जिगु पति एक्सपिरियन्सत नं सेयर याये। ज्यू, ज्यू, प्लिज। मखु ला, अले उ टाइमय् यानागु इलय् चाहिँ कोरियन भाषायात चाहिँ नेपाल भाषां डब याना ला। हजुर। नेपाल भाषां डब याना, अले जिं युट्युबय् क्लिप 10-10 मिनेटयागु पति क्लिप नं तया। व छगू रिस्क नं दु का जितः चाहिँ युट्युबय् तइबलय् कपिराइटयागु पति प्रब्लम नं जुइ। हजुर। तर व जिं डिसोम नाप चाहिँ स्वीकृति कयाः यानागु जुल, तर इमिसं चाहिँ युट्युबय् अथे नं तये मते धकाः धाय्क नं चाहिँ जिं चाहिँ कम्प्लिटली थ्व जिगु थःगु हे रिस्कं याये धकाः चाहिँ झीसं याना। अले व डिसोमया प्रोडक्ट मखुसां नं मेगु किसिमं चाहिँ याना जिं। व यानाबलय् चाहिँ जितः कमेन्ट गय् वल स्यू ला। थ्व स्वये खं हे तर नं, जिगु एक्सपेक्टेसन्स का। हजुर। सुनानं मयाःगु पति चिज छिं यात मखु ला, थथे चिज चाहिँ छं यात, थ्व स्वये खं थ्व हे तर, हजुर। थुकियात अझ चाहिँ थुके थथे किसिमं सुधार याःसा बांलाइ ला। या धकाः मधासे चाहिँ, हजुर। जस्ट क्युरियोसिटी छु, बांलाइ ला, थथे जुइ ला, हजुर, मखु ला, थथे छकू याःगु खःसा बांलाइ ला, अझ छुं बिचाः याःगु खः ला, धइगु पति कमेन्ट वल। जिं मेगु नं कमेन्ट वल दु, निगू स्वंगू कमेन्ट दा। हजुर। छगू कमेन्ट गय् वल धकाः धाःसा चाहिँ, उके झी नं धायेमाःगु थासय् चाहिँ जिं 10 वर्ष धकाः धइगु पति शब्द छगू प्रयोग यानागु दु। हजुर। व जिं जाना जाना यानागु खः छगू का। 10 वर्ष मछि दत दये धुंकल छन्त नाप मलाःगु जिं धकाः धाःगु पति छगू डायलग दु का। बोयफ्रेन्ड व गर्लफ्रेन्डयागु पति, हजुर। एक्टर व एक्ट्रेसयागु पति। 10 वर्ष मछि दये धुंकल झीपिं निम्ह नाप मलाःगु धइथें पति चाहिँ छगू संवादय् चाहिँ जिं 10 वर्ष हे तया का शब्द। छाय् 10 वर्ष धकाः धयागु धाःसा जिं नं स्यू, झी नं ला जिं नं तयेमाः। जिं नेपाल भाषायागु पति सेक्टरय् ज्या याना वयागु पति, जिं सञ्चार क्षेत्रय् यानागु पति, जिं व शब्द प्रपरली छ्यले मफु ला मखु नि। खः। तर जिं 10 वर्ष छाय् तयागु ले धकाः धाःसा व जिगु अडियन्स चाहिँ पवित्र दाइ थें याःपिं अथवा अय् यानाः चाहिँ क्रिटिकली एनालाइसिस यानाः स्वइपिं मखु, मखु। न्हूपिन्त नं यायेमाः। मखु ला। जिं वय्कःपिन्त छु धाःसा पवित्र दाइपिन्सं छगू लेभल चाहिँ सेट यानाबिल। नेपाल भाषाया लागि बांलाक चाहिँ वय्कःपिन्सं दय्काबिल। तर न्हू जेनेरेसन्सत अट्र्याक्ट मजुल छु। खः, खः। कारण छाय् धाःसा झी कट्टर जुल का, यायेमाः, अथे हे यायेमाः, नेवाः वसः जुल ला अथे हे पुनेमाः, तपुलि थथे हे यायेमाः, कलर थथे हे जुइमाः। बुलसिट, छुं हे मखु। खः, खः, मखु, थुके छगू नं अले अय् कमेन्ट वल, झी द धकाः मधाः, प्रपर मजुल वर्ड। ए बाबा, जिं अन प्रपर दु, जू मजू मखु छु, न्हू चिज स्वल स्वयेमाः का धकाः धयागु छु। खः। थुके चाहिँ छु क्यन ले सा, छाय् क्यन ले सा, ओके, छुं नं मजू थासय् थथे जुल धकाः चाहिँ पहिला स्वयेगु ला कि, हजुर। उके दुने च्वनाः कुँ ख्यनाः चाहिँ थथे याना याः। डजन्ट म्याटर, दल जिगु लागि चाहिँ कमेन्ट वल ला, कन्टेन्ट चाहिँ नि इङ्गेजमेन्ट दत धकाः जिले खुसी का। खः, खः। मखु ला। व हे थासय् सायद युएस पाखें जुइफु, सुनां सुनां जुइफु, छम्ह निम्ह आः झी अडियन्स अथवा सब्सक्राइबर। वय्कःपिन्सं चाहिँ, ओहो, सिक्क बांलाःगु पति कन्टेन्ट तल, मखु ला, थ्व न्हू प्रयास जुल। अले थुके चाहिँ अझ इङ्ग्लिस नं सबटाइटल तये फत धाःसा झन् प्लस पोइन्ट जुइ। If you can. Just वय्कलं द थ्व यल कि व कमेन्ट, if you can. झीत यायेमाः मधाः छु। If you can do it, if it is possible, मखु ला, याये फःसा यानादिसँ, मखुसा ला, I'm okay with this. उलि दु हे वय्कःपिन्त गाये धुंकल का। तर उके नं छगू थप चाहिँ अझ व नं दःसा अझ आहा धकाः जुइ। तर छं याये मफुसा don't worry नि, छ ल्यूने मते। We are happy धकाः चाहिँ व कमेन्ट याना, ओके, थथे जुइमाः का कमेन्ट धकाः। ज्यू। झीगुली चाहिँ गय् मरु धकाः धाःसा कुने खिन्यु, एने याउ, थेने याउ, जुइ मला। लाइफय् चाहिँ उतार चढाव यक्व यक्व दु। यक्व यक्व चाहिँ स्वया वय्का, सिया वय्का थें। अले जिं नं आः यानाच्वनागु कुतः आः मे खः, मला। झीसं आः गय् याना मेन ला यङ्स्टरत, मला। झी मेगु न्हाचः धाःथें फुक्कं चिजय् बांलात, भाषाय् भतिचा झी क्वय् लानाच्वं। आः मेन इमित टार्गेट यानाः जिं सकेसम्म, मला, इमिसं थू छुं न छुं ला दयेमाल नि। नकतिनि धाःसा म्याक्सिममपिन्सं 10 दँ धाःगु हे मथुया च्वनी। व 10 वर्ष धाःसा तकं उके नं भतिचा इमित साली छु। खः नि। मखु, आः जिगु पट्टि इन्ट्रेस्ट ला छु धकाः धाःसा थौं जिं 10 वर्ष धायेका। हजुर। अले व लिपा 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 ला अयु शब्द ला खँग्वः तला, अयु खँग्वः तला, हाकनं हाकनं नं छ्यले माली नि, मखु ला। खः, खः। छ्यली इलय् चाहिँ वया थासय् मेगु 10 दँ धकाः धाःगु शब्द खँग्वः तये। खः। मखु ला, अयु खँग्वः त छ्यला इबलय्, अले युज टु जुया वइ। झीसं कार्टुन स्वया चाहिँ हिन्दी भाषाय् का, झी मचाबलय्, मखु ला। खः। हिन्दी फिल्म स्वया चाहिँ हिन्दी भाषां ला इमिसं स्यू मखु नि। खः। इन्डियनतय्सं स्यू मखु नि। खः। तर वया थासय् जि प्रिसाइज जुल धकाः धाल, प्रब्लम जुइ। मखु ला, जिं छाय् कायेगु, छाय् स्वयेगु? थौंकन्हय् छम्ह मचायात चाहिँ मां अबुं थ्व हे या, थ्व हे आखः ब्वँ, व हे आखः ब्वँ धाःसा ला इपिं चाहिँ विद्रोह यानाः छेँ नं, उके चाहिँ नि रिबेल जुइ धकाः धाःसा झीसं यङ्स्टरतय्त सालेत मज्यू छु। खः। बिस्तारै, जिं यक्व मनूतय्त धायेगु थ्व। अले छगू छु नं धकाः धाःसा झीसं स्यनीगु धकाः धाइबलय्, थौं अझ, थौंकन्हय् अझ भचा चाहिँ युवात, नेपाल भाषा अथवा नेवाः ख्यलय् च्वंपिं, झी नेवाः किजापिं अथवा तताकेहेँपिं चाहिँ वय्कःपिं छगू यङ जेनेरेसन्सत चाहिँ अझ भचा अट्र्याक्ट जुया वःगु थें च्वं का, कल्चरप्रति, भाषाप्रति भचा। थौंकन्हय् ला भचा मखु, यक्व हे अट्र्याक्ट जुया च्वं। खः। व छाय् जू स्यू ला? वय्कःपिन्सं फिल जुया वल, मला, फिल जुल छु। फिल जुल, फिल यात छु। हजुर। जिथाय् आः जिं थ्व मनको बाँध धकाः धाःगु नेपाली सिरियल यायेत्यनागु दु। हजुर। अले उके चाहिँ झी मेन नकिं हिरोइन। हजुर। नि मखु ला। अब हिरोइन चाहिँ न्हूम्ह मचा खः। मै, केहेँमय्जु खः। वय्कः नेवाः भाय् मसः का छु। हजुर। वय्कः नेवाः भाय् मसः का। उखुन्हु खँ नेवाः भाय् सः ला छं मै धकाः न्यनाबलय् चाहिँ, नाइ दाइ, आउँदैन। ले छाय् छेँय् मस्यं ला, छं मां बां नं मल्ला ला, बोल्नुहुन्छ, तर मलाई अलिकति गाह्रो लाग्छ धकाः ला। आः वय्कःपिन्त छु फिल, ओके, नेवाः भाय् नं सय्के माः खनी का। आः जि थ्व फिल्डय् वयेबलय् नेपाल भाषाय् नं स्कोप दु खनी नि सा। खः, खः। का इमित फिल जुल। आः इमिसं कुतः याइ, यात छु। मला। झीपट्टि चाहिँ गय् जुइ धकाः धाःसा, स्यनीगुपट्टि स्वयाः नं लादय् यायेगु ज्या अप्वः जुल। खः, खः। अले आः यङ्स्टरतय्सं छाय् सय्कल धकाः धाःबलय् विभिन्न प्लेटफर्मत, युट्युब जुल, दुनियाँ जुल। अले मेपिं मनूतय्सं, ओहो, नेवार कल्चर रिच रहेछ है, फरेनरतय्सं नं चाहिँ झीगु इथ्निसिटीत खँ कयाः चाहिँ धाइ। खः। व धाइबलय् चाहिँ प्राउड मोमेन्ट फिल जुया वल। खः। थ्व सय्के माः खनी, तनिगु खनी का, जिं मयात ला सुनां ले। हजुर। मखु ला, अय् फिल जुया वया याउ। इत सुनानं या धकाः याउ मखु छु। खः, खः। अय् जुया का। मखु, उखुन्हु आः थन हे जिमि गेस्टपिं, मला, आः थन पासापिन्सं नं स्यू। थन वयाः नं नेपाल भाषां ब्यू ला, मला। जि बांलाक खँ ल्हाये मसः। मला, भतिभति जिं नेपाली इंग्लिस टुन यात ला, जितः एकदमै क्रिटिसिजम वइ धकाः ग्यानाः हिचकिचाय् जूपिं हे दु छु। झी गेस्टपिं हे। गेस्टपिं हे। धायेबलय् आः व मस्तय्सं, मला, हतपत आँटे मखु नि। मला, अले न्हाचः जुन आः छिं व खँ ल्हानादिल झी आशुतोष बाराहीपिनिगु नं, मला, इपिं ला छम्ह दु क्वालिटी मेन्टेन यानातःपिं। अले व बाहेक गुलि नं आः यङ्स्टरपिं दु नि, न्हाचः धाःथें 5000, 10,000, 15,000 एकदम मिनिमम बजेटय् नं थौंकन्हय् प्याहां वइच्वंगु दु छु। मला, व दुने चाहिँ द चाहिँ थौं प्रदीप जी नाप बरु डिटेलली छकः खँ ल्हाये मास्ति छु। अझ ज्यूसा ला रेटय् छकः धया मला। रेट ला जिं धाये, नो प्रब्लम। जितः रेट धायेत प्रब्लम नं मखु, मखु ला। आः व न्हाचः 5000, 10,000 इपिं रेट धकाः थौंकन्हय् आः सन्दर्भ छकः निकः चाहिँ झी यवन किजा नाप नं चाहिँ थ्व गफ जू, मखु ला। हजुर। वय्कः नं छम्ह बांलाःम्ह डाइरेक्टर खः। अझ कुतः यानाच्वंगु दु डाइरेक्सन इपिं, अझ निखार यायेगु निंतिं चाहिँ वय्कलं थःगु किसिमं ज्या यानाच्वनादीगु दु। जिं सकसित नं का, जिगु जक मखु, मेपिन्त नं जिं छगू छु अझ इनाप नं याये मास्ति वः धकाः धाःसा, टिकटकय् दय्केगु वइपिं मनूत दय्का वइ। उकिं चाहिँ स्वयाः भिडियो दय्के सल धकाः वइ। म्हिगः थ्व हे चिज गुलि वयेत, गुलि त्याग, गुलि तपस्या याये धुंकल जुइ मनूतय्सं, मखु ला। खः। अले थौंकन्हय् रेट धायेत चाहिँ ग्याःगु छु। म्युजिक भिडियो दय्केगु धाल 20,000, 15,000, 30,000 वइ। जितः ला इभन 60,000 वल याये मखु। अच्छा। जिं चाहिँ थौंकन्हय् छु याये धुंकल धाःसा, चाहे जि नाप फिल्म दय्का, के अरे, म्युजिक भिडियो दय्का वयेमा, मवयेमा, जिं चाहिँ पर डे 120, 1,20,000 इपिं रेटय् फिक्स याये धुन। हजुर। मखु ला। छम्ह निम्ह पासापिन्सं नं अथे यानाः फिक्स यात धकाः धाःगु चाहिँ न्यना। अथे याःगु खःसा I am too much happy, very much happy। हजुर। छाय् हाले धकाः धाःसा, जब प्रपर भ्यालु दइ नि, ध्यबा दइ, ध्यबा दइबलय् लाइट तये खनी। अब सये मसःपिन्त चाहिँ नि हानं 1,20,000 बियाः दय्कल धकाः धाःसा ला अब दय्कीपिन्सं नं क्वालिटी गय् दय्की, सुयु दय्की धकाः स्वये माल का छु। हजुर। व थ्व छकः डिटेलली खँ ल्हाये ला। हजुर। जस्तै आः नकतिनि अंकलं टिकटकया खँ ल्हानादिल, मला, आः थौंकन्हय् ला मोबाइलं हे भिडियो नं दय्के ज्यू, मला। छम्ह निम्ह डाइरेक्टरत ला 4K मोबाइल जिगुलिं नं 4K खिचे जू, मोबाइलय् तःसां का, ब्ल्याक म्याजिक छाय् तये माल, रेड क्यामेरा छाय् तये माल धकाः धाइपिं। व जिं धायेत्यनागु चाहिँ छगू चाहिँ झीगु चाहिँ क्वालिटी म्याटर्स जुल, मला, व बाहेक नं छिकपिनिगु एक्सपिरियन्स दु नि। जस्तै दशकौं जुइगु ला, मला। अलमोस्ट 2 दशक हे जुल का। 2 दशक हे धायेबलय् ला, it's not a joke, मला। उकिं चाहिँ आः गुलि नं झी आः थौं स्वकुमि दु, आः वय्कःपिन्त नं म्युजिक भिडियो दय्के मास्ति वइच्वनी। मला, आः सपोज XYZ नं चाहिँ 15-20 हजारं दय्के च्वंसा, जिं छाय् 1,20,000 पुल्यो। मला, उके डिफरेन्स बांलाक क्लियरिफाई छकः यानादिउ। हजुर, न्ह्याइपु हे खँ। मखु ला, थ्व ला अनएक्सपेक्टेड खँ वल का झीपट्टि। हजुर। नत्र न्ह्याइपु खँ, थ्व एकदम खँ ल्हाना माःपट्टि खँ का। आः मेन खँ चाहिँ प्राइस छाय् पुलेगु र छाय् मपुलेगु धकाः धइपट्टि खँ का, मखु ला। हजुर। पहिला म्युजिक भिडियो दय्केगु धकाः धइगु ला, थः लाइमलाइटय् वयेत मखु ला। हजुर। बाथरुम सिंगर नं म्युजिक भिडियो दय्काच्वंगु दु थौंकन्हय्। जिमि हे थःथः छम्ह निम्ह नं दु, मखु ला, म्युजिक भिडियो दय्केगु धकाः धाइ जितः। दय्केबलय् 50,000 बी, ए, सय्का वा पहिला। म्ये हाले सयेमाल का। अले सःपिं नं वइ, मसःपिं नं वइ, मखु ला। म्युजिक भिडियो दय्केगु धकाः वइ, थथे याना वइ। म्युजिक भिडियो छाय् दय्के ले धायेबलय् चाहिँ पहिला थः लाइमलाइटय् वयेत, चले जुइत, हाइलाइटय् वयेत दय्केगु खः नि। हाइलाइटय् वयेगु खःसा क्वालिटी नं ला माल नि। खः। क्वालिटी म्वाःल। खः। अले क्वालिटी चाहिँ ब्यू मखु। अले म्युजिक भिडियो दय्केगु रहर, म्ये हालेगु रहर, भिडियो दय्काः थः प्रचारय् वयेगु रहर। अले वनीबलय् गय् थाय् वनी ले धकाः धायेबलय् टिकटकलय् चाहिँ सय्काः दय्का वःपिं मनूत, खिचे याये सःपिं मनूत, युट्युबय् छगू निगू कन्टेन्ट दय्के सःपिं मनूतय्थाय् वनी का। इमिसं चाहिँ प्रोपरली सय्कात वये मरु का, सीकात वये मरु का, लाइट छाय् युज जुइ, क्यामेरा छु धाइ, सटर एंगल, सटर स्पिड गुलि तयेमाः, गुलि गुलि लाइटय् गय् यायेमाः। आः छम्ह झी अस्ति हे दु क्यामेरा पर्सन मखु ला। हजुर। दाइ OST, music video यानाच्वना। दाइ OST धकाः धाइबलय् मखु ला क्यामेरा सर्लक्क यानाः थन क्वय् तल का। OS धकाः ओभर सोल्डर ति धकाः धाइ मखु ला, हजुर। ओभर सोल्डरय् तल का क्यामेरा। अले टेक्निकल टर्म चाहिँ मस्यू का वय्कःपिन्सं। हजुर। तर वय्कःपिं पुलांपिं जूगु कारणं यानाः I don't mind का। छाय्धाःसा मसः का वय्कःपिन्त सुनां स्यनातःगु मरु अथवा सय्का वःगु मखु का। तर थौंया जेनेरेसन ला सय्का वःपिं खः नि सा। सय्केगु थाय् ला दु नि सा। न्हापा इन्टरनेट मरु का। खः। मखु ला, सय्के म्वाः का। आः तर थौंया जेनेरेसनं ला सय्के थाय् दु नि, इन्टरनेट दु, मसःसा मेपिन्के न्यने ज्यू। मखु ला, अयो चिज चाहिँ मयाः का। आः व ध्यबा रेट छाय् तोके यानागु, छाय् इन डेप्थय् वनेमाः धकाः धाःसा चाहिँ सय् मसःपिन्त बियाः म्युजिक भिडियो दय्के ब्यू, व यानाः चाहिँ बांमलाक दय्कल धकाः धाःसा ला, झीपट्टि इन्डस्ट्री गबलें थाहां वइ मखु, इन्डस्ट्री ला जुइ हे मजू नि, झीपट्टि चाहिँ नि थ्व ख्यः गबलें थाहां वइ। खः, खः। मखु ला। खः। व जूगु कारणं यानाः जिं रेट छाय् तोके यानागु धकाः धाःसा, जिं ला 20 वर्ष बी धुन नि थ्व सेक्टरया लागि। वया अनुसारं चाहिँ छम्ह गायकं चाहिँ नि वया अनुसारं साधना यानातःगु दइ, गुलि रियाज याःगु दइ, गुलि याःगु दइ, इमित हाइलाइट यायेमाल धकाः धाःसा ला, पे ला यायेमाल, क्वालिटी यायेमाःगु खःसा ला यायेमाल, या त स्पोन्सर हये फयेमाल, या छु याये फयेमाल। अले थः चले चाहिँ जुइ मास्ति वः, जि जक ज्यूसा ला फ्री नं दय्के मास्ति वः का। अले फ्री नं जुल ला कि फ्रीया माल बांलाइ ला। खः, खः। मखु ला, छाय् फ्री नं यायेगु? अले न्हून्हूपिं मस्तय्त ट्रेन्ड नकतिनि चले जुइ मास्ति वःपिन्थाय् वनी। मखु ला, युट्युबय् सब्स्क्राइबर आपाः दुथाय् वनी। हजुर। मखु ला, अले चाहिँ भिडियो बांलाइ मखु का। नलेज हे मदय्क दय्कूगु बांलाइ ला। मुस्किलं चाहिँ छगू निगू फ्याट्ट लक्किली लटरी लानाः चाहिँ व चले जुइ। गुलिं गुलिं गय् जुइ धाःसा क्वालिटी बांमलाःसां मतलब मरु, क्यामेरा बांमलाःसां मतलब मरु। हिरो हिरोइन भचा बांलाःपिं लात, स्टोरी भतिचा बांलाःगु जुल ला, भचा बांलाःगु जुल ला, चले जुल। मखु ला, तर न्ह्याबलें जुइ मखुत नि, व ला छकः जक हिट जुइ का। छुके जुयाः लाइगु नि, झटारो लाना याबलय् प्याट्ट लात धाःसा। अय् जुयाः जिं चाहिँ छाय् व रेट हे तोके यानागु धकाः धाःसा, जितः धाःवल धाःसा, सुनानं धाःवल धकाः धाःसा चाहिँ कम्प्लिटली, जिं चाहिँ आः थौंकन्हय् काये यानाः 1,20,000 रुपियाँ जिं सिधा, थ्व मेपिन्सं हिचकिचय् जुइ, जिं ला हिचकिचय्, जि ला प्रमोसन जुल का थुके। मखु ला, सुनानं दय्केगु जुल धकाः धाःसा, जि हे माःगु खःसा, जि प्रदीप खड्गी हे माःगु खःसा चाहिँ जि नाप व ध्यबा पुलाः दय्केगु खःसा वा, जिं क्वालिटी नं बी, वया अनुसारं बी। हजुर। मखु ला, पर डे। आः मखु, जिं ध्यबा खर्च याये मफु, अथवा चाहिँ असिं जुल धकाः धाःसा, मखु, कि मखु त छगू चिज जिं ज्या याना धाये। ध्यबा जक जिं सोचे याये मखु। यदि बेस्ट सङ, हजुर। बांलाक हालातःगु, बांलाक म्युजिक तयातःगु, छायां परे जुयाच्वन, सुनां जुल धकाः धाःसा जिं मकासिनं यानाबी। व जि थुके वेट नं मला, द छगू छु न्यने मास्ति वल धाःसा छिं ला रेट धाइदिल। 1,20,000 धाइदिल। पर डे। मला, पर डे जुल। व थःगु थाय् दु। आः थौंकन्हय् जिं गुलि खँ मला झी हे नेवाःत। ध्यबा कुस्तय् दु, ध्यबा नं वं बी छु। तर व नं सिंगर खः, मला व नं उयो सः बांलाः। व जुल ला जिगुपट्टि चाहिँ रेट चाहिँ 4-5 लाख थें वनी का। मखु, 4-5 लाख हे जूसां। मखु, जिं या, छाय् धाःसा जिगु प्रोफेसन जुल नि। हजुर, हजुर। या ज्यू, छगू असिं न्यने वला। नवाजुद्दीन सिद्दिकी स्यू ला। अब इपट्टि छगू निगू पोडकास्ट नं खँ वःगु दु। थ्व जिं छम्ह निम्ह मनोजत नं जिं छकः धयागु दु, जिं थ्वया विषयलय् छकः धयागु दु। मखु ला, जिं मनोजया नं प्रसंग हे न्ह्याइपुसे च्वंगु प्रसंग का थ्व। ज्यू, ज्यू। नवाजुद्दीन सिद्दिकीं छगू पोडकास्ट न्यनेबलय् जितः एकदम साप हे यःगु खँ खः, मखु ला। जिगु न्हापायागु थट चाहिँ छु धकाः धाःसा, ए, बांमलात ला याये वये मखु धकाः धयागु। मनोजं उखुन्हु छकः अथे हे धाल थें च्वं का। खः। हला, अले उइपट्टि नं खँ जिं न्यने। धाये। नकतिनि छिं न्यनादीगु प्रसंग हे का थ्व न्ह्याइपुसे च्वंगु खँ का। हजुर, हजुर। अझ धाये नु, मखु ला। नवाजुद्दीन सिद्दिकीं चाहिँ सब्जेक्ट गय् यानाः ल्यइ वं धकाः धाल धाःसा चाहिँ, यदि एकदमै बांलाःगु सब्जेक्ट जुल, उइत अफर ला वइ नि, व ला सुपरस्टार जुइ धुंकल। हजुर। मखु ला। अफर वइबलय् चाहिँ उइपट्टि ध्यबा सिक्क हाइ चार्ज याः वं, मखु ला, चार्ज याः वं, खतरा चार्ज याः वं। अले सब्जेक्ट छुं जुयाः बांलाः वल धकाः धाःसा एकदम व लिमिटेड नं चार्ज याः वं। थथे यल ला। यल ला। छाय् धाःसा सब्जेक्ट बांलाः, उइ क्यारेक्टर वं बुस्ट याये फइ, बांलाक याये फइ, उइ स्याटिस्फ्याक्सन खँ दइ। खः। अन यल ला चाहिँ ध्यबा कम नं याः, उबलय् गुलि धाःसा ला कनं मकया वं। हजुर। अले वया अनुसार चाहिँ यदि बांमलाः म्हिती धकाः ला वइ नि, ना, छन्त म्हितके माल धकाः वइ। आ, जि धया का, डाइरेक्सन याये धकाः रे, झुर जुना वइ का, म्ये नं झुर, दक्वय् झुर, दक्वय् छिं ज्यालाय् मजूपति जुना वल का। मला, अथे यानाः छुं वल धकाः धाल धाःसा, जिं चाहिँ, जिं कायेगु स्वयां नं दुई गुणा, तीन गुणा रेट हाइ याः वं। ला जि चाहिँ ला, जिं थ्व प्रोफेसन, जिं थ्व जि ज्या यानागु। हजुर। जिगु ज्या ला चाहिँ नि थ्व ज्या खः नि सा, जिं याये मखु छाय् धाये माल। जि ज्या याये मखु छाय् धाये माल, जि बांमलाः धायेगु ज्या याये मखु धाल ला डिस्क्रिमिनेसन याःगु जुल नि जिं। व डिस्क्रिमिनेट जक मखु, आ, जस्तै झीगु न्हाचः छिं झीगु ख्यःया खँ पिकानादिल नि। व जुल ला, आ, झीसं स्यू छु व बांमलाः। मखु, अले जिं क्वालिटी बी का, उइ सः बांमलाः का। हजुर। फर इक्जाम्पल, आ, धाये ला मधाये ला थ्व धाये ज्यासें पति नं, तर जि लिटरली जिगु अनेस्ट रिभ्यू बी माल धाःसा एला, एला म्युजिक भिडियो। हजुर। म्युजिक भिडियो बांलाः। हजुर। म्युजिक भिडियो एक बार बांलाः। भोइस द चित्त बुझे मजू। द हजुर, हजुर। म्ये हालादिउ वय्कःया पति जिगु लागि का। हजुर। वय्कः थःगु हिसाबं बांलाः जुइ। जिगु लागि जितः चित्त बुझे मजू का। जि पर्सनल जितः चित्त बुझे जू मजू ला जिं धाये ज्यू नि सा। ए, हजुर। जितः चित्त बुझे मजू का। वया चिज सुरेन दाइनं चाहिँ म्युजिक भिडियो दय्कल, बांलाक अमाउन्ट दय्कल, बांलाक अमाउन्ट दय्कल, बांलाक प्रमोसन यात, ध्यबा नं खर्च यानाः प्रमोसन यात। सुयां सुयां बांलाक म्युजिक भिडियो जूसां चाहिँ मिलियन थ्यनी मखु, वय्कःपिनि मिलियन थ्यने धुंकल का, पल सार नं दु, मिलियन ला अटोमेटिकली थ्यनी का, मखु ला। तर जि म्युजिकया नं विद्यार्थी खः। जिगु अझ ब्याकग्राउन्ड धाये माल धकाः धाःसा ला जि ब्यान्ड याना वइम्ह पति। हजुर। मला ब्यान्ड हे याना चाहिँ जि भोकल अथे याना हे जि वयो, जिगु गुरु हानं गुजे मालाकार जिमि सर, हजुर। सर, वय्कलं जितः चाहिँ ट्रेन यानादिउ खः। जिगु नाप नापं धायेगु खःसा ला रत्नशोभा जिपिं छौ ब्याच सिनियरपिं खः, रत्नशोभा महर्जन। वय्कःया सु गुरु खः, बेसिक पहिला इनिसियल जि नं वया सेम टिचर खः, मखु ला। हजुर। म्युजिकया नं विद्यार्थी जूगु कारणं याना चाहिँ समहाउ नलेज ला म्युजिकया नं जिके दु। अले जिगु टेस्ट फरक म्युजिकया नं। अले हजुर। कम से कम ला जितः भोइसया हिसाबं नं खँ ल्हायेबलय् जिं नं चाहिँ I can जज, मखु ला, थ्व चिज ठीक जू कि मजू, समहाउ, अपाय्सकं खतरं पति ला मखु। अले नकतिनि न्यना ध्यबा ला टन्न तयावल नि। खः। आ, यावल कि मयावल? मयात धाःसा ला जिं मयाःसा मेम्हेसिथाय् वनी छु हानं। खः, खः। छिं धाःगु चाहिँ थःगु ज्या चाहिँ सकेसम्म बांलाक क्यनेगु जुइ माल। जिथाय् ध्यबा दु, जितः चाहिँ प्रमोट याये माल। वय्कःया इच्छां वःगु का। हजुर। इच्छां वःगु जिं याये मखु धकाः धाल ला, जिं याये मखु धाःसा नबिन जिथाय् वनी का। मखु ला। आ, प्रोफेसनली स्वयेबलय् छितः घाटा जुल। मखु, आ, प्रोफेसनली ला जि न्हाचः बाइ प्रोफेसन जिं यायेमाः। हजुर। तर अयो चिजयात चाहिँ जिं गथे याना याये धकाः यानाच्वना धकाः धाःसा ध्यबा टन्न च्वना वा। जिगु क्वालिटी जिं मेन्टेन याये, च्वंगु पति अब व हालिम्हेसिगु पति सः बांमलात या म्हितीम्हेसिगु पति चाहिँ छुं मजुल धकाः धाःसा it's their problem. हजुर। It's not mine. मखु ला। अले सेम इन्सिडेन्ट चाहिँ मनोजत जू खनी का जो। मनोजं चाहिँ छकः जिथाय् वयेबलय् छु धाल, मखु ला। अले मनोज, छं थ्व सेलेक्सन याये यानि या। जिं मनोजत न्यनागु का। मनोज छं सेलेक्सन याये यानि। थ्व म्युजिक भिडियो ला लाथे जुल, यक्व गुलिं बांलाः लात, छं बांलाः बांलाः सेलेक्सन यात धाःसा राइजय् च्वनाच्वने फइ। हजुर। बांमलाः आपाः लात लागि हानं डाउनफल जुइ ला थाहां वयेत सिक्क थाकु धकाः धाल। खः रे या दाइ, छौ थथे थथे रे या चाहिँ जिं खास सेलेक्सन याये माल धकाः सेलेक्सन यानागु। सेलेक्सन याये छकः फोन वल, थथे थथे धाल। म्ये छकः न्यने ला दाइ धकाः धयागु। उलि जक बांमलाः जुयाः म्ये छकः चाहिँ भतिचा सिं याये ला धकाः सेलेक्सन याये ला धकाः धयागु। का उलि धाल धायेवं हे मनोज चाहिँ मनोज यक्व हे भावरे जुल, यक्व हे थाहां वन, यक्व हे ज्या याये मखु धाल, थथे धाल, ए धाल, धकाः धाल, आ छु याये दाइ, जिं गय् याना याये धाल, मखु मनोज, याये मखु, मखु, याये। छं बांलाःगु सब्जेक्टय् ध्यबा मकाःसां छन्त पाप लगे जुइ मखु। खः। तर ज्यालय् मजूगु पति चिज ला, इमिगु इन्टेन्सन, इन्ट्रेस्ट नं दय्कूगु खः नि सा। खः, खः। अले उ एक दय्कूगु सा, का ले छंगु चार्ज। Demand high. छंगु पति डिमान्ड हाइ नं थःगु इफोर्ट ला दु नि सा। खः, खः। मनोजया पति धायेमाल धकाः धाःसा, वया पति गुलि नं न्यना खँ जिं नाप नं सेयरिङ जुइबलय् चाहिँ। हजुर। व मनू चाहिँ थौं खने दयाः छकलं जक खने दु, जक खने दु। तर गु जमानांनिसें गुलि पापड पेले याःगु दु नि। खः, खः। छेँय् नं धायेगु ला, छु यायेगु ला, खः, खः। ध्यबा मदय्क मदय्क स्यनाः चाहिँ नयेगु ला, त्वनेगु ला, जुइक चाहिँ नि ज्या याःगु दु नि सा। धायेला व स्ट्रगलया पेब्याक याये म्वाःला। खः। मखु ला। जिं नं व अनुसार यानागु दु, छेँय् बाःनं मांनं चाहिँ जितः चाहिँ छ्वया तया ला खः। खः। जिं नं छेँय् अयो किसिमं रेस्पोन्सिबिलिटी पुरा याये माःगु खःसा ला जि थ्व ख्यलं अबलय् ब्याक जुइ धुंकल। खः। मखु ला। धायेबलय् प्राइस छाय् व ज्या याःगु खःसा क्वालिटी माःसा पे नं याये माल का। म्हिगः जि जुल, जि स्वयां च्वय्‌पिं सिनियरपिं दाजुपिं जुल, वरिष्ठ डाइरेक्टरत दु। हजुर। जिं चाहिँ आदरणीय डाइरेक्टरत हे दु, वरिष्ठ हे दु। वय्‌कःपिन्सं चाहिँ म्हिगः तक यानावःगु पति योगदान, जिं थौं यानाच्वनागु पति निरन्तरता जिगु थःगु थासय् दु र प्लस थौं कन्हय् न्हूपिं जेनेरेसन चाहिँ आशुतोष थें याःम्हेसिगु पति जेनेरेसन वल का। खः। आशुतोषपिन्सं चाहिँ आः जुन रिसेन्टली ख्यावल ख्यावल धकाः धाःगुपट्टि फिल्म यात का। ख्यावल, मखु ला। खः। कम्प्लिटली स्वयागु ला मरुनि, तर उकियापट्टि जुन फिडब्याक्स त दु, जिं स्वये मखंनि, जिं व अथे फिडब्याक्स एकदम पोजिटिभ चाहिँ खः। पोजिटिभ, एकदमै बांलाः का। अले छगू चिज छु धाये धाःसा, जिपिं न्ह्यः वय्‌का च्वने धुन का छु। जिपिं च्वय्‌च्वंपिं ला झन हे न्ह्यः वये धुंकल का। हजुर। इपिं सिधये धुंकल का। आः ढुक्क च्वंसां जिल का। कि त थौं वःगु जेनेरेसन नाप बिट याये फयेमाल। खः। मखुसा माल ब्याक जु धकाः धयागु। थ्व छगू हिसाबं न्ह्यः वय्‌कूगु नं धाये मिले मजुल। न्ह्यः वय्‌का च्वं। मखु, इग्नोर याये थें जुल छु। इग्नोर याये थें खः। आः कि चाहिँ व क्वालिटी त एटलिस्ट म्याच याये माल। मखु, बकाइदा इग्नोर यानाच्वं। अले इग्नोर याये थें जुल छु। मखु, वय्‌कः हरेक जिगु नं छगू लजिक दु, वय्‌कःपिनिगु नं सम्भवतः जिं नवायेगुपट्टि लजिक थें जुइ फु। हजुर। ध्यबा मकाक नं फिल्म बांलाक दय्‌के फइ ला धकाः धयागु छु। मखु, जितः थुके छगू झीगु यौवनया खँ जोडे मास्ति वल। मला आः वय्‌कलं चाहिँ हरेक जिं इन्टरभ्यू काःसां अन स्क्रिन, अफ स्क्रिन, प्रदीप ज्यू वय्‌कःया गुरु धयादी छु। मला उखुन्हु नं अफ स्क्रिन। वय्‌कःया छगू सम्मान। मला न्ह्यः हे जिं, आः प्रदीप जी नं ए धाइबलय् मखु, यौवन ए धाःगु हे जिगु लागि छगू वं कम्पिटिसन छगू सेट यानाब्यू खः, छगू लेभल सेट यानाबिल। आः वं जितः गुरु धाःसा एटलिस्ट वं छु ज्या यानाच्वंगु दु, एटलिस्ट व लेभलय् ला जिं हये माल धाःसा जितः न्ह्यः मवये माल का। खः, वये ला। व एटिट्युड दयेमाल। जितः वये ला, जितः न्ह्यः, जिं उखुन्हु रजिनत। हजुर। रजिनत छु धया धकाः धाःसा, रजिन, जिं थ्व थुकियात चाहिँ जि अथे याना मकया। हजुर। म्हिगः तक जि याकःचा ब्वाँय् वनागु का। थौं रजिन वल, थौं यौवन वल, न्ह्याथें मखु धकाः धाःसां चाहिँ रजिनया स्क्रिन बांलाः का। जितः चाहिँ मेगु, जिं मेगु एनालाइसिस याये मयाःगु स्वयाः नं। हजुर। व्यक्तिगत सुयागु नं छाय् झीसं यानाच्वनी मला। जितः रजिनया स्क्रिन यः का, स्क्रिनय् प्रेजेन्ट याइबलय् सिनेमा सिनेमा का। हजुर। यौवनया नं सेम का, मखु ला। आः सेकेन्ड जेनेरेसन नि व, जि धुंकाः जितः चाहिँ नि छगू जिगु ल्यूल्यू चाहिँ नाप लाक वइगु सुं नं दु। आः जि न्ह्यः मवये माल का। म्हिगः जि वइगु टाइमय् नं जिगु स्वयां च्वय्‌च्वंपिं न्ह्यः मवये माःगु का। वय्‌कःपिन्सं छाय् सोचे याये मयाः मस्यू। नेपालय् पहिलो पटक भिएफएक्स यानाबलय् नेपालय् फर्स्ट टाइम भिएफएक्स इन्ट्रोड्युस यानाम्ह जि का। जिगु टिमं यानागु का। नेपालय्, नेपाल भाषाय् जक मखु होला? नेपालय्, हजुर, हजुर, खः। नेपाल भाषायात ज्वनाः नेपालय् यानागु। हजुर, जि उके वयेत्यनागु खः। मखु ला। हजुर। उ इलय् चाहिँ वय्‌कःपिन्सं चाहिँ डाहा जुल का। यक्व मनूतय्‌पट्टि, यक्व दाजुपिनिपट्टि डाहा जुल। जि मुभीया नां छकः नं कयादिसँ। कीर्तिपुर, the legend of Kirtilakshmi धकाः डाहा जुल वय्‌कःपिन्त, मखु ला। जि फेल नं जूगु दु, छता निता, मखु ला। ए, छु ले, छु, थथे थथे सय्‌का, ए, हो का, मखु ला, स्वया तक मब्यू। ठीक जू का। नो प्रब्लम का। जि उबलय् सिक्क एटिट्युड का। हजुर। अब चाहिँ जिं एटिट्युड डाउन यानागु थें च्वं का, मखु ला। सुशील दाइपिं दु सकसियां नं, जिं फ्र्याङ्कली हे धायेगु थ्व। हजुर। थ्व पोडकास्टय् चाहिँ धायेमाःगुपट्टि खासै चाहिँ नि, पोडकास्ट धकाः धयागु ला छि व जि गफ यानागु नि। खः, खः। नेचुरल गफ यायेत पोडकास्टय् वइगु खः। हजुर। लुकय् लुकय् यानाः गफ यायेमाःसा छ्वायेत वये माल, मखु ला। थ्व जिगु मनय् च्वंगुपट्टि खँ नं चाहिँ जिं छिगु अडियन्स नं जिगु लागि चाहिँ अथे हे नेचुरल ताय्‌का, अथे हे पासा ताय्‌का, अथे हे थः मनू ताय्‌का जिं सेयर यानागु खः। मखु ला, सुनानं याना मब्यू। अय्‌सां नं नो प्रब्लम। जितः व सुनानं मयाः धकाः चाहिँ व गुनासो नं मरु जु। हजुर। जिं छु याये फु, जिं जक यायेगु जुल नि। मेपिन्सं चाहिँ याये फःसां मफुसां चाहिँ जितः साथ बीमाः धइगु जरुरत ला मरु। अले उलि याये धुनिसें नि जिगु छगू थट का। ए, छं थ्व गय् यानाः यानागु धकाः क्वेसन याःसा छगू कम्युनिटी बने जुइ नि बांलाक याःबलय्। तर व गबलें बने मजुल छु। नापलायेबलय् चाहिँ लाइमलाइट चाहिँ छि थुगु न्ह्याइपुसे खँ थाय् धाःसा। नापलायेबलय् भ्वय् पिकनिक अथवा पिकनिक धायेला त छि थ्व प्रोग्राम्स जुइबलय् चाहिँ, छुं नं इभेन्ट जुइबलय् चाहिँ नापलायेबलय् फोटो कायेबलय् वास्याक्क न्हिला न्ह्याइपुसे छु दुने दुने दे मन। व नं तःधंम्ह जुल का थ्व पुलांम्ह डाइरेक्टर दाइ, वरिष्ठ दाइ, थय् का, थ्वं थय् ज्या याइ। जिगु मनय् नं अथे वइ, वय्‌कःपिनि नं नकतिनि वंम्ह मचा। वय्‌कःपिनि नं चाहिँ व फेक स्माइल जु। मखु, आः झी गय् यानाः न्ह्यःने वनेबलय् प्रदीप जी, जितः चाहिँ गय् फिल जुल धाःसा, प्रदीप ज्यू झीगु पालय् तक इन्टरनेट मवःनि मला। झीसं न्ह्याथें ययेमा मययेमा च्वय्‌पिनिगु ल्यूल्यू वनेमाः छु। जिगु मिडल एज अनिसें इन्टरनेट वःगु खः, मखु ला। जिं ला अझ ला टेलिभिजनय् ज्या यानागु टाइमय् चाहिँ थ्व लगभग 61 सालय् चाहिँ इन्टरनेट टेलिभिजनय् जक का, छेँय् ला चान्सै मरु का। हजुर। मखु ला, जि अनंनिसें यानागु कारणं यानाः जितः चाहिँ भचा फेसिलिटी अपार जुल। हजुर। छिगु खँ कन्टिन्यू याये। जिं छु यायेत्यनागु धाःसा, जिं नं छगू स्ट्रेट खँ हे ल्हायेत्यनागु मला। आः छगू जेनेरेसन चाहिँ ओल्ड जेनेरेसन दु। वय्‌कःपिं चाहिँ एक्सपिरियन्सया हिसाबं ज्या यात। आः नकतिनि धाःथें इग्नोर याना वनाच्वंगु दु। आः न्हू जेनेरेसन धाःगु चाहिँ इन्टरनेटया, एआईया जमाना जू नि। मला इमिसं चाहिँ टेक्नोलोजी फुक्कं स्यू छु। अपडेट जुइमाः। आः झी जूसा चाहिँ झीत व टेक्नोलोजी मस्यूनि चाहिँ न्ह्याथें यानासां ओल्ड जेनेरेसन ल्यूल्यू वनेमाः। तर थौंकन्हय् मस्त ला याइ मखु। इपिं मरुसा म्वाः, इमिसं टेक्नोलोजी मस्यू, उके जिमिगु प्लस पोइन्ट धकाः इपिं नं व छगू कमन पोइन्टय् वये माः छु। वये मखु, मला। ओके। अथवा मवइच्वंगु स्थिति दु का, मला। तःधिकःपिन्सं नं इमिगु एक्सपिरियन्स सेयर मयानाच्वंगु दु, मला। न्यू जेनेरेसनं नं थःगु टेक्नोलोजी इपिं नाप सेयर मयानाच्वंगु दु। आः व लिङ्क अप चाहिँ गय् याना याःगु? जिं ला चाहिँ, जि बिचय् लाःम्ह मनू जुल का, न्यू जेनेरेसन जुल, जि नं पुलांम्ह जेनेरेसन जुल, मखु ला। जिं चाहिँ छु यानाच्वनागु दु थौंकन्हय् धकाः धाःसा, सुं नं आः जस्तै दु, छम्ह निम्ह सिनियर दाइपिं दु, वय्कःपिं चाहिँ डाइरेक्टर धाये अथवा प्रोड्युसर अथवा थ्व सेक्टरय् च्वंपिं दु। छकः निकः कन्सल्ट याइ जुइ, खँ जुइ, मखु ला। जिं छु धाये धाःसा, न्यनेत चाहिँ झी हिचकिचय् जुइ म्वाः मते। चाहे न्यू जेनेरेसन जुइमा, चाहे ओल्ड जेनेरेसन जुइमा, जिके छुं सःसा जिं न्यनेमाल, जिं कनेमाल, जिं छुं मस्यूसा जिं न्यनेमाल, इभन यौवन, इच एन्ड एभ्री टाइमय् जितः चाहिँ फोन यानाच्वनी का वं। हजुर। दाइ, जिं थ्व छगू याये धुन, गय् याना याये? जिं स्यूसा जिं कनाबी, मसःसा चाहिँ थुइके न्यँ ले धाइ जिं, अथवा थथे याना थन दइ। Same case. हजुर। अले सेम केस जस्तै चाहिँ आशुतोषपिनि नं जिं खनाच्वनागु जुल, मखु ला। अले न्ह्यः वल छाय् धयु, इग्नोर छाय् धयु धकाः धाःसा चाहिँ, झीसं, जिं तुंके याये धुन का थुकथं। झीसं चाहिँ, न्हापा जिं फिल्म दय्का अथवा जि स्वयां च्वय् सिनियरपिन्सं दय्कल अथवा आः नं सुनां दय्काच्वन जुइ, मखु ला। आः तक नेपाल भाषायागु फिल्मय् टिकट सेल, पुस सेल याये माय्क मी फु धकाः धइगु तःधंगु उपलब्धि, मखु ला। खः। गुलि नं सो याये दु ला हाउसफुल। खः। गनं याःबलय् अनलाइन। अले जिमिसं चाहिँ झीसं यानाः आः तक नं न्ह्याबलें नं टिकट छपाः कयाबिल। खः, 300 रुपियाँ, 300 रुपियाँ। व पुस यानाच्वनेमाः। छाय् ला धायेबलय् चाहिँ पब्लिक व अडियन्स चेन्ज जुइ धुंकल छु। खः। मला, अडियन्स चेन्ज जुइ धुंकल। अडियन्सतय्त चाहिँ छु माल धाःसा न्हू टेस्ट माल। वं दय्के सः र मसःयागु हिसाब हे मरु थन। खः। जिं दय्के सया सः कि मसः धकाः जिगु फिल्म चले जुयाच्वं हे मरु थन। खः। मखु ला। अडियन्सत छु माल, व बी सये माल। मखु ला। अडियन्सत चाहिँ रिझाइ याये सये माल। अले रिझाइ गय् याना यायेबलय् धायेबलय् चाहिँ कम से कम स्टोरी लाइनअप बांलाये माल, कम से कम मेकिङ प्रपर जुइ माल, कम से कम छु क्यनेत्यंगु क्लियर जुइ माल छु। फिल्मय् चाहिँ स्टोरी छु क्यनेत्यंगु व क्लियर जुइ माल। खः, खः। जितः नं उत आशुतोष जुन ज्यासः फिल्म्स दु नि, इमिगु मेन the यः धाइ, इमिसं अडियन्स थः म्हसिल छु, थःगु अडियन्स छु खः, छु क्यनेत्यंगु धाइ चाहिँ इमिसं अले थुके अझ मेगु नं छगू दु, जिं व नं प्रसंगय् वये माल नि। गज्याःगु चिज का, जिगु थ्व मार्केटिङ स्ट्राटेजी अथवा जिं अनुसन्धान यानागु चिज या खनेदुगु चिज का, वय्कःपिनिगु छगू सिले। अले छु क्लियर, इमिसं क्यंगु चाहिँ क्लियर क्यनेत्यंगु, इमिसं ह्युमरलय् चाहिँ हररय् ह्युमर मिक्स याना क्यंगु। खः। टेक्निकली राइट रङ मेगु थासय् दु या। तर छु यात बांलाक यात छु। हजुर। छगू उदाहरण बने जुल। जिगु लागि नं छगू जुल। ओके। थ्व नं जि याये खनी, जिगु खनी का। जिं नं आः चाहिँ याये माल धाःसा, थ्व किसिमं चाहिँ सो यात धाःसा चाहिँ जिं थःगु लगानी अथवा प्रोड्युसरया लगानी सेफ याये फइ खनी का। मखु ला, जिं व खना। जिं चाहे जुल धाःसा अथवा जिं चाहिँ इमिसं चाहिँ अथे यात धाःसा जिं इमित न्यन न्यन इमिके सन सय्के, इमिके नं छुं चिज दयेमा। व जनरे वंसा। व जनरे वंसा अथवा इमिगु हिसाबं इमि छाय् चले जुल ले? स्टडी याये माल छु। जिं चाहिँ स्टडी याना का। नकिं यौवन धयादिल, रजिन, छि जुल, मला। आः छिकपिं चाहिँ मेन झी हे खः छु, झीसं यक्व मस्यूसां इन्टरनेट नं मजां स्यू, मला। आः व न्हू जेनेरेसनपिन्सं गय् टेक्नोलोजी हइच्वंगु जिं चाहिँ छु याना धाःसा, आः जिगु थःगु पर्सनली जिं चाहिँ याना वयाच्वनागु धकाः धाःसा, जिं कम से कम मेगु छुं याये फुसां मफुसां चाहिँ जिं टेक्निकल सपोर्ट चाहिँ याना का। धयागु मतलब जिगु पट्टि वना जिं बिया याःगु मखु कि। न्यनीबलय् अथवा जिं खनीबलय् चाहिँ थुके थथे थ्व याःगु चिज मुले मजू थें च्वं, जिगु हिसाबं चाहिँ, जिगु पर्सपेक्टिभं चाहिँ थ्व चिज चाहिँ मजुइ माउ थें च्वं। डाइरेक्ट छिमिसं याःगु मिले मजू धाल ला इपिं नं युगले काइ। थ्व मजुइ माउ थें च्वं, अथवा थथे याना याःसा बेटर जुइ ला, थ्व अप्सनय् वने, थ्व अप्सनय् वने धकाः धाःसा चाहिँ बांलाइ ला। अथवा लाइट प्रदीपजी नं धाःगु हिसाबं चाहिँ चाहे ओल्ड जेनेरेसन जुइमा, न्हू जेनेरेसन जुइमा, प्रदीपजी नाप मिले जुया वनीगु सा धाःसा चाहिँ अलवेज वेलकम का। जि ला अलवेज वेलकम का। जिं उके चाहिँ व मनय् अयु तना मते, आःतक जिगु सायद व इन्डस्ट्री चाहिँ थ्व नाप मिले जू मजू धकाः धइगु अभ्यास गनं मरुनि। जि भचा ठाडो चाहिँ खः, जि स्ट्रेट फरवर्ड चाहिँ खः, मखु ला। जि डाइरेक्ट सिधा धाये, जिगु स्वभाव हे खः व। स्यूपिन्सं जितः इजिली काइ, मस्यूपिन्सं भचा थाकुक काइ का। समस्या उलि जक का, तर चिज मखु का, मखु ला। ज्यू, आः दर्शक, ज्यू, नेपाःया फर्स्ट VFX movie Kirtipur. मला उके बारे भतिचा खँल्हाबल्हा याये मास्ति वल। आः उखुन्हु छि नाप अफ स्क्रिन खँ जूबलय् नं यक्व उके ला कहानी यक्व दु खनी ला। कीर्तिपुरया सवालय् ला उबलय् जि वें जू खः। हजुर। मला, वें चाहिँ थुलि वें कि च्यात्वंसां कीर्तिपुर, बैनसां कीर्तिपुर, जानसां कीर्तिपुर, द्यंसां कीर्तिपुर, न्हिच्छिं कीर्तिपुर का। पासापिं नाप च्वने दया, पासापिं ए छौ नाप च्वने लागे चाहिँ झी फिल्म जुइगु बाखं जक न्यंका नि, इमिसं न्यने हे मयाका। दकलय् न्हापा ला थ्व मुभी स्टोरी गनं छिं न्यनादिल, मला थ्व चाहिँ जिं न्ह्याथनासे दिग्यू धाः, व छौ जोस चाहिँ गेना वःगु। जिं न्हापा चाहिँ छौ कीर्तिपुरया बाखं 8 क्लासलय् ब्वनु। बासुबासां च्वयादीगु बिति चाहिँ कीर्तिपुर धकाः उपन्यास ब्वनु। हजुर। गोर्खा व कीर्तिपुरया वारियर मुभी चाहिँ दय्के फःसा गय् जुइ, जिगु माइन्डय् वल छु। अबलय् ब्याकग्राउन्ड जितः माइन्डय् वल। कार्टुन चाहिँ म्युजिक भिडियो ला दय्के धुन नि। कार्टुन म्युजिक भिडियो दय्के धुनबलय् चाहिँ कन्फिडेन्स हाइ जुल। भचा हाइ जुल। कार्टुन चाहिँ फिल्म दय्क्यू। जिगु भूत सवार जुल का। आः व किताब माला छु छु याना जिं चाहिँ आः वइत स्क्रिप्टिङ याःपट्टि ज्या यानाच्वना। व ज्या च्वलिसे जिं क्यारेक्टर एनिमेसन याःगु नं ज्या याना का। मोडल तयार याःगु, दक्व दक्व ज्या याना, यां, यां। जिं अथे सर्ट क्लिप लगभग 30-40 सेकेन्डया पति क्लिप जुइफु सायद व। हजुर। उलि यानाबलय् जितः 6 महिना लगे जुइधुंकल का। अय्‌सां जि प्यासनेटेड जुयाः यानाच्वनागु दनि का। आःतकया हाई कन्फिगरेसन दुपति चाहिँ ततःधंगु कम्प्युटर नं मखु व, मखु ला। हजुर। कोर 2 डुओ, डुअल कोरया पति जमाना का, मखु ला। सिक्क थाकु पति का। अले अथे याना यायां चाहिँ दय्‌केगु हे रहर जुल, जिं चाहिँ कम्प्लिटली स्क्रिप्टिङ याना, मालेगु ज्या याना, उके जितः ग्वाहालि याःम्ह पति चाहिँ पासा केके मानन्धर। हजुर। जितः चाहिँ भचा पहिला चाहिँ कार्टुनय् खास वय्‌कःपिं उबलय् एज एन प्रोड्युसरया रूपय् मवःनि अथवा आर्टय् मवःनि का। बिहाइन्ड the सिनय् च्वनाः ग्वाहालि चाहिँ यानादिल। अले जिं चाहिँ व कार्टुन स्वस्वं स्वस्वं दिपेन्द्र श्रेष्ठ धकाः धाःम्ह छम्ह किजा दु, छम्ह पासा दु। हजुर। व नं त्रिशूलय् च्वंम्ह पति जुल। वय्‌कलं चाहिँ, वय्‌कः चाहिँ टेलिभिजन त्वःताः चाहिँ व टाइमय् गोर्खा पल्टन फिल्म ज्वनाः चाहिँ मलेसिया फिल्म सो यानाः ध्यबा भचा कमाइ यानाः अथे यानाः पिने पति ओभरसिजया ज्या यानाच्वंगु का। हजुर। छन्हु च्यातुन धकाः चाहिँ वल, जिपिं दक्वं ब्रेक टाइमय् चाहिँ च्या नयाच्वनीगु लामा दाइया पसः धकाः धाःगु ल्योन साइडय् चाहिँ। अनि च्या नयाच्वनागु टाइमय् चाहिँ, "दाइ के छ या दाइ, म त पुरा गोर्खा पल्टन लिएर गएँ, टन्नै पैसा कमाएँ नि दाइ, यो कार्टुन सार्टुनमा नबनाऊ, रियल लाइभ एक्सन फिल्म बनाउनुस्" धाल। हजुर। ध्यबा वइ ला, बबाल वइ दाइ। बोराका बोरा लिएर आउँछु। व अथे धाःगु का, मलाई बोराका बोरा आउँछ होला। गोर्खा पल्टनबाट त यति पैसा निकालेको दाइ, गफ प्यू ला, धात्थें धाःगु ला, छुं नं मस्यू, चले नं जू खः, मला। हजुर। बोराका बोरा आउँछ, खः ला, ल। का, अय्‌सा चाहिँ, आः जिं चाहिँ लाइभ एक्सन फिल्म दय्‌केगु का, हिस्टोरिकल दय्‌केगु धकाः चाहिँ मनय् वल का। हजुर। अब व धुंकाः स्क्रिप्टिङ यानाच्वनागु ला दया दनि। प्रोड्युसर माल दकलय् न्हापां ला। प्रोड्युसरया निंतिं चाहिँ 4 वर्ष स्ट्रगल याना का। अले व 4 वर्ष ग्वाहालि याःम्ह चाहिँ पासा धकाः धाःगु केके मानन्धर। हजुर। अले राजु नापित स्टार्टिङ याःम्ह पति राजु नापित खः, तर वय्‌कलं चाहिँ जितः पत्याः मयात, वय्‌कः ब्याक जुल का। पत्याः मयाःगु कारण छाय् धाःसा, सुनां लगे, टाइम लगे नानी, थ्व विनापं लगे जुल धाःसा ला, न्हू जुइ हे मखु थ्व, याये फइ मखु थ्व धकाः चाहिँ ब्याक जुया वन का। हजुर। I don't mind का। I am too much happy. जिनापं वःपिं पासापिं चाहिँ कम से कम डेडिकेटेडली दुपिं जक जूबलय् जितः फिल्टर जुल न्ह्याइपुसे का। हजुर। वया कथं चाहिँ वना वना ज्या याना सुइथाय् वना गन वना छथाय् चाहिँ अले छम्ह श्रीकृष्ण ज्यापु वय्‌कलं छम्ह जितः चाहिँ प्रोड्युसर धयादिल। सु धयादिल? श्रीकृष्ण महर्जन, श्रीकृष्ण ज्यापु धाल ला मस्यू, पत्रकार खः वय्‌कः। हजुर। जिगु पति डेडिकेसन, प्यासन खनाः चाहिँ, का छन्त चाहिँ थानकोटय् च्वंम्ह छम्ह उबलय् सहकारी दु। हजुर। थानकोटय् च्वंम्ह छम्ह चाहिँ थथे थथे फलानाम्ह पति मनू दु, जिं व नाप फिल्म नं दय्‌के धुंकूम्ह पति खः, उइत छकः नापला धकाः ला एक्साइटेड जुइ ला, प्रोड्युसर मालेगु ज्या थाकु अःपु मखु, मखु ला, 4 वर्ष ला लगे जुइ धुंकल। अले वय्‌कःयाथाय् वना, फुल बाखं कना, भिएफएक्स थथे जुइ, थथे जुइ, दरबार मर्था थथे जुइ, अथे जुइ, धाधा धाधा धाधा। वय्‌कलं चाहिँ जितः छु धाल धाःसा, दक्व न्यन, बांलाः ताल वय्‌कःयात, का, ठीक जू भाइ। छिगु पति कन्सेप्ट, छिगु आइडियाज दक्व हे बांलाः, जितः स्टोरी नं यल, दक्वं यल। तर छितः चाहिँ जिं अबलय् 15 लाख फ्वनागु थें च्वं, मखु, अबलय् का 15 लाख फ्वनागु थें च्वं। मखु, 20 लाख फ्वनागु जिं, 20 लाख युपति हजुर। थें च्वं। 20 लाख मखु, छन्त 22 लाख बी जिं, अथवा 2500 लाख तये माःसां तये। हजुर। तर थ्व फिल्म छं चाहिँ, छिं चाहिँ कम्प्लिट हे याना नये फइ मखु। मखु ला, हजुर। कम्प्लिट हे याना नये फइ मखु छिं। हलो, छु याये, छु याये? उलिमछि धाये धुंकाः ला चाहिँ, जिके ला अप्सन हे मन्त नि। अले जिं सुंक दना, पासा केके मानन्धर नं दु, अले राजु नं उबलय् तक दनि का। हजुर। अले ठीक जू दाइ, छिं चाहिँ थ्व जितः चाहिँ पत्याः याना मदिउ जुल, विश्वास मयाउ जुल। हजुर। व स्वाभाविक हे खः। छाय्‌धाःसा जिं छुं न्हू याना वये मरुनि। जिगु पति मिडियाया ब्याकग्राउन्ड जक दयेवं जिं फिल्म दय्‌के फइ, चले जुइ धकाः ग्यारेन्टी ला मरु। मरु, खः। मखु ला। तर थ्व फिल्म चाहिँ जिं एनीहाउ बांलाक हे दय्‌काः जिं कम्प्लिट हे याना क्यने। च्यालेन्ज रूपं कयादिल का, जिं कम्प्लिट हे याना क्यने, छिं जितः विश्वास मयाउ जुल। हजुर। No problem. If in case you change your mind, हजुर। मखु ला, छुं नं इलय् चाहिँ छिगु पति विचार परिवर्तन जुल धकाः धाःसा चाहिँ जितः धयादिसँ, I am always open. मखु ला, जिं न्ह्याबलें नं चाहिँ याये धकाः धाइबलय् चाहिँ मखु, ठीक जू भाइ, व खः, जितः विश्वास चाहिँ मरु धाल। Okay, it's your thought. खास अले व टाइमय् छिगु चाहिँ, जस्तै प्रदीपज्यू चाहिँ मनय् खास सक ला, सक ला जुया जुल। पोजिटिभ, धाःसा व प्रदीपज्यू लागि नं न्हू खः नि। लगानी धायेबलय् 20-22 लाख धायेबलय् ला व टाइम गुलि सालयु खँ जुल त? 66। 66 साल धाल, 66, 67 पिरियड जुइ का। वेल, व टाइमय् थःत नं थ्व गय् याना आँट वल मला, अथवा मखु, जि ला एकदमै नि, जि बौला जुयाच्वंगु चाहिँ। व टाइमय् जिके दिमागय् व वें सु मचाउ जूसा थ्व जुइ मखु। अले व धुंकाः झन जितः हानं मोटिभेटेड जुल छु। हजुर। जितः ला, जि ला इगोइस्टिक, सिक्क इगोइस्टिक। जिगु घमण्डीगु ला जि थें सःम्ह ला सुं हे मरु का जिगु लागि। हजुर। अले अथे फिल जुयाच्वंगु मखु ला, थौंकन्हय् वया सोचे जुल का, छाय् जि अपाय्सकं घमण्डी याये लात न्हापा, जिगु ला खासै चाहिँ छु हे खः या थ्व चिज धइथें आः फिल जुल मखु ला, न्हापा ला, ओह, जि एनिमेसन याये सःम्ह। छगू ला उमेर नं अथे जुइ उमेर नं, लगभग 24-25 वर्ष दंम्ह पति मनू मखु ला। उमेर हिवा धइगु ला जिगु लागि ला तःधंगु हे चिज जुल नि। अले छु जुल धाःसा, आः जितः नं शक ला शक हे जुल, मखु ला। हजुर। एकछिन तर नं डिप्लोमेटिक जुइमाःगु कारणं यानाः चाहिँ, जिं चाहिँ वय्कःयात डिप्लोमेटिक आन्सर का, न्हाचः धयाथें तुं, if you change your mind, मखु ला, थ्व छिं पत्याः मयाःगु चाहिँ खनेदत। तर पत्याः यायेमाःगु जरुरत नं मरु, बिकज जिं छुं यानागु नं मरु नि। थथे तुं धयाः, अले क्वहां वना, if in case you change your mind, जि चाहिँ, आइ एम अलवेज ओपन धकाः चाहिँ मखु ला, क्वहां वया, केके माने वना, अले पासा झी राजु नापित नं नापं दु, अले छथाय् च्या त्वं वना। अन वया, थानकोट भचा क्वया, सतुंगः मथ्यंगः छथाय् च्या त्वना। च्या त्वंबलय् चाहिँ मनय् चाहिँ नि खँ धौबजि वाः थें वालाच्वंगु दु का, तं पिहां वयाच्वंगु दु। हो, जितः चाहिँ पत्याः मयाःम्ह जि ला तःधंम्ह। ह्याङ जुयाच्वन। जि ला व टाइमय् चाहिँ नि, पासाया एटिट्युड इगो ला चाहिँ जिगु बुद्धि सिकाइ सिकाइ हाइ का। हजुर। केके त, केके, छन्त, छं थौं थथे जुल, मखु ला। आः झन जिं दय्केगु। हजुर। म्हिगः थक जक जू जूसा चाहिँ सायद जि हार नै जुइ। आः जितः च्यालेन्ज जुल। दय्के फइ मखु धकाः धइगु च्यालेन्ज जुल। आः जिं झन दय्केगु। आः झन बांलाक दय्केगु। तर जि बांलाक दय्काः दक्वं याये धुंकाः छं चाहिँ निपाः टिकट उइत फ्री नं ब्यु नि, गाडी ज्वनाः वंछंगु पनि। फुल एटिट्युड। छं निपाः टिकट, हजुर। जिं ल्वःमन धाःसां नं छं निपाः टिकट उइत चाहिँ वय्कःयात फ्री नं, वय्कःयागु थासय् ठ्याक्क गाडी दिके। Thank you so much धकाः जिगु भर्जन तयाः वा, ट्याक्क चाहिँ नि, याः नि धकाः। छिं यानाः झन मोटिभेट जुल। व तक नं मदइ नि, जि एटिट्युड हे तिनि। हजुर, हजुर। अले चाहिँ मखु, याये फइ, छाय् मफइ। वय्कलं धाल ला वं मफइ ला। पासां चाहिँ जितः सपोर्ट यात का। सपोर्ट यात। राजु नापितिपिति गय् जुल जिं मस्यू, राजु न्हिलाच्वंगु दु, मुसु मुसु। व राजु थें याःम्ह पति मनू। पासा चाहिँ जितः चाहिँ याना मला जिं छु धाये। सपोर्ट ला मयाः, मला वय्कःयात चाहिँ फिल जुयाच्वन जुइ का। हजुर। थित थौं डायलग नकल का धकाः धइथें। सायद जि प्रिटी मच ह्यापी, जि वय्कःपिन्सं चाहिँ जितः छगू ग्वाहालि नं याःगु दु, छगू थासय् सिना दु। मला प्रिटी मच ह्यापी, वय्कःयात मनय् जुल जि, जि व टाइमय् लागि वय्कःया निम्ति एन्टरटेनर नं जुल का। अले न्ह्याइपुसे नं अन पिहां वयाः दक्वतिक याना, आः झन फिल जुल, आः गय् याये। झन जितः चाहिँ याये, झन जितः यायेगु पति व याकनं यायेमाःगु दु का झन। हजुर। कुतः याना, कुतः याना, कुतः याना लगभग 1-1.5 वर्ष लिपा चाहिँ छु जुल धाःसा त्याग फिल्म चाहिँ वीरेन्द्र ताम्राकार दाइयागु पति त्याग धकाः धाःगु पति फिल्मय् जि एडिटर का। अले फिल्म एडिट यानाच्वनागु इलय् चाहिँ जिं सुसु नापलात धकाः का। व टाइमय् नवीन जु नापलाःगु जूसा नवीन जुइत जिं फिल्म दय्के नु धकाः धाइ जुइ का। हजुर। जि नापं ला सुं नापलाये ज्यू मखुत का। अले दिमागय् व बाहेक मेगु छुं हे वये मखु। छुं हे मखु का। जि एडिटर तिनि मखु ला, अले याना, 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 अले वीरेन दाइ डाइरेक्टर खः व मुभीलय्, शंकर दाइ क्यामेरा पर्सन। शंकर दाइ नापं ला जि नापं म्युजिक भिडियो त याये नु कारणं याना जिपिं चाहिँ असिं जुल। शंकर दाइ छेँय् एडिट यानाच्वनागु का जि अफिसय्। एडिट यानाच्वंगु टाइमय् वीरेन दाइ जूगु न, वीरेन दाइत, वीरेन दाइ, जिके थथे छगू सब्जेक्ट दु या। सो जितः चाहिँ ध्यबा पुजा तइपिं मदयाच्वन। छु याये? छुं पुजा ग्वाहालि याये फइ ला, याये खः ला, फिल्म दय्केगु खः ला धकाः धाः। वय्कलं त्याग धाःगु पति फिल्म दय्काच्वंगु। हजुर। अले जिं बाखं कना का वय्कःयात। ओह का, थ्व ला हिस्टोरिकल बबाल जुइ। वय्कलं न्हापा पःखाः धकाः धाःगु फिल्म दय्कादीधुंकूगु, हजुर। प्रोड्युसर जुयाः। थ्व ला बबाल जुइ का, याये का। झीत गुलि ध्यबा माः, थुलि ध्यबा माली धकाः धाल। टोटली यानाबलय् लगभग 15 लाख ति एस्टिमेट पिहां वल का। हजुर। 5 लाख ला वय्कलं तयेगु धकाः धाल का। मला, आः मेगु 10 लाख गन माली वल। आः छेँय् धाये छाःगु मखु का। हजुर। मला। आः छेँय् नं गय् तक जानेबलय् नं वया खँ जुइबलय् बाःनं तक नं जितः चाहिँ छु धाल धाःसा, आः छगू कन्फिडेन्ट का, व मदइगु पति मखु ला। निराशा थें याःम्हस्यां दय्के मफुगु पति भिएफएक्स यायेवं, व यायेवं, थ्व यायेवं। निराशा थें याःम्हस्यां मफुगु पति चिज छं याये फइ ला धकाः धाइ। एम चाहिँ एकदम हायर। बाःनं चाहिँ जितः तःधंगु हे व एम यात धकाः धयादिल। अले जिं जान नं निराशा जुइ। हजुर। जि निराशा मखु, मखु ला। जिके चाहिँ व दय्केगु नलेज दु, सायद वय्कःयाके चाहिँ व नलेज मरु जुइ, अथवा वय्कलं व हायर यायेगु पति इन्ट्रेस्ट मतः जुइ। हजुर। ठीक हे, नेपालय् ला सम्भव हे मरु। हजुर। हायर यानाः यायेगु ला चान्स हे मरु का। जि आफै व सेक्टर जूगु कारणं यानाः जिके चाहिँ छु दु धाःसा, बरु जितः 6 महिना, 2 वर्ष दिन, 2 वर्ष दिन लगे जुइ, I can do it. जिं स्यू निसा, जिं ज्या यानागु व हे ज्या जुल नि। निराशा सरं चाहिँ हायर याये मानि का, जिगु निम्ति ला हायर याये म्वाःल नि, जिं आफै याये फु नि। जिं छेँय् झन ला ध्यबा धायेगु ला खँ हे मन्त का जिं। हजुर, हजुर। मखु ला। कुतः याना, कुतः याना, कुतः याना, कुतः याना, गन गन टक्क मिंक चाहिँ केके मानन्धरया पासा, झी थिमय् च्वंम्ह पति आशिष, वय्कःया पति कास्ट जिं ल्वःमन, नेवाः खः वय्कः। वय्कःयात खँ ल्हानानि, वय्कःया पति चाहिँ जग्गा सग्गाया पति चाहिँ न्हापा कारोबार सारोबार याःगु पति नं दु खनी, केके मानन्धरं चाहिँ पासां चाहिँ, केके पासां जिगु, केके ला जिगु लाइफ टाइमया लागि हे व तःधंगु हे जिगु पति आइडल जुल, ब्याकबोन हे जुल जितः। हजुर। अले के का प्रदीप, झी प्रोजेक्टया लागि चाहिँ जिं आशिष नाप छकः खँ ल्हानागु दु, 5 लाख रुपियाँ वं नं तये धकाः धाःगु दु नि। र धाःसा जितः ला चाहिँ थ्व मोटिभेट जुल कि 10 लाख ला दत, आः बाकी दु 5 लाख का, मखु ला। हजुर। आः एक्साइटमेन्ट जुल, छेँय् नं खँ ल्हाना का, 10 लाख तइ जुल, थथे दत, अथे दत, अथे दत। नि छेँय् वया जक जूबलय् मां व बाःयात नं चाहिँ अब इरिटेसन जुल ला गय् खः, मखु ला। ओहो। मेपिन्सं चाहिँ थुइत 10-10 लाख पत्याः याये धुंकल। आः थ्व चाहिँ फिल्म यानाः चाहिँ थःगु निंतिं का, छंगु निंतिं जिं का, जिं तयाबी का 5 लाख, म्वाःल। व मोमेन्टय् बाःनं धयादिल। अब उलि धाये धुंकाः त छुं हे म्वाःल। आः ध्यबा ला गनं वइ ला हानं धाःसा ला ध्यबा दइ मखु। अले उबलय् 7 आना जग्गा चाहिँ जि व कीर्तिपुर च्वय् चाहिँ हाइटय् चाहिँ छकूचा जग्गा दुगु का झीगु। अले उकिया निंतिं चाहिँ बाःनं 6 लाखं चाहिँ व जग्गा चाहिँ 4.5 आना जग्गा मियादिल छु। हजुर। नुगःमछिं सुं खः का। व मियाः हे चाहिँ जितः बिल मखु ला का। इन्भेस्टमेन्ट जुल का छं। का ग्याये म्वाः का या। मेपिन्सं जति छन्त पत्याः याये धुन तिनि, छन्त चाहिँ छेँनं जिं ग्वाहालि याये का धकाः चाहिँ बाःनं साथ बियादिल मखु ला। छि याकः काय् खः ला? याकः काय्। हजुर। ग्वाहालि यानादिल। उलि जुइ धुनसाय् चाहिँ जिगु पट्टि चरम चक्षु खुले जुल धाःथें जुल का। जितः ला दक्व हे दत। खः। ग्वाहालि याःम्ह पासा दु, केके मानन्धर। भिएफएक्स याइम्ह टिमलय् जि आफै नं याना, सन्तोष केसी धकाः धाइम्ह दु, सगरमाथाय् च्वंपट्टि वय्कः चाहिँ आइआरआर इन्सेसेन्ट रेनय् चाहिँ वय्कः दु। हजुर। आइआरएसय् मखु ला। अले उलि व दये धुनसाय् ला जितः ला जिगु ल्हाः ला निपु ल्हाः जुल मखु ला। भिएफएक्स मुभी डाइरेक्ट माःपट्टि अलमोस्ट जुल। हजुर। एडिटिङ जिं आफै याये फु। म्युजिकया लागि चाहिँ नि जिं हर्षचरण साय्मित चाहिँ नि धाये, वय्कः ड्याडी, जिं ड्याडी, ड्याडी धाये, भचा डिस्काउन्ट याये धकाः वय्कलं नं ग्वाहालि यानादिल। अलमोस्ट व छकू मिले जूसाय् दक्व हे चाहिँ टक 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 मिले जुया वल छु। हजुर। मखु ला, जिगु पट्टि लगभग 7 वर्ष ति लगे जुल जितः व पिरियड जिं व सनाच्वना डेडिकेटेडली छु, याना, 7-8 वर्ष। 7-8 वर्ष कम्प्लिटली। अले व याना, या चाहिँ जितः व 69 सालय् याना, जिं स्टार्ट याना धकाः धाइपट्टि 64 सालय् चाहिँ व ट्राई याना। हजुर। 69 सालय् मुहूर्त याना जिं, मखु ला। अले पिकानु टाइमय् तक चाहिँ 72 तक थ्यंबलय् चाहिँ जिगु पिहां वल ला 8 वर्ष ति पिरियड धइगु नि जिगु पट्टि व, जिगु चाहिँ वर्कसिप धायेमाल का व। कीर्तिपुरया जक लागि। कीर्तिपुरया जक लागि, व छगू सब्जेक्ट, छगू फिल्मया लागि चाहिँ। होला, उलि याना अथे थ्यने धुंकाः चाहिँ सुशील दाइ नापलात, सकलें नापलात, स्क्रिप्टिङ याः याना, मखु ला, दक्व याना, दक्व रेडी जुल। तर गबलें ब्याड लक जुइ अथवा जिगु सायद घमण्ड तोडे जुइ माःगु टाइम जुइ फु का सायद व। हजुर। एटिट्युडया लेभल ला थुलि हाइ जुइ धुंकल कि जि ला अन सर्वेसर्वा जुइ धुंकल। जिं थें याये फुम्ह सुं हे मरु, जिं थें सःम्ह सुं हे मरु का। थुलि घमण्ड दये धुंकल कि नेपालय् मेकर हे मरु का। हजुर। जिं थें सःस्यूम्ह मेकअप हे मरु का, मेकर हे मरु का नेपालय्। अले अथे जुयाच्वंगु ति जु सायद व नं जुइ फु, द्यवं हे जितः छु यात धकाः धाःसा छ अप्वः हे जुल छन्त। हजुर। टेक्निकल इस्यु पिहां वल। अन हलय् हिस्ट्री हे क्रिएट याइम्ह पट्टि खः हे छु जिं। हजुर। जिं हिस्ट्री, हरेक थासं हिस्ट्री क्रिएट याइम्ह पट्टि का। नेपाली इतिहासय् पहिलो पटक जुइ सायद 25 फिल्म स्वयाः चाहिँ मनूत छेँय् लिहां वः। लिहां वः, अब भुखाय् ब्वइगु पट्टि पार्टय् चाहिँ त्वःते मखु ला, तर 25 फिल्म स्वये धुंकाः चाहिँ छेँय् लिहां वने माः धकाः धइगु जिगु लाइफया darkest day of my life का व टाइम दु नि। हजुर। छाय् धाःबलय् चाहिँ टेक्निकल फल्ट जुल। जिमिसं व फुल सो हे याये मफुत। एक्सपोर्ट याये मफुत, मखु ला। अब उबलय् ला यक्व हे प्रब्लम जुल, हार्ड डिस्क क्र्यास जुल, व हे टाइम जुन व जिमिगु पट्टि 4-5 दिनया पट्टि पिरियड। हजुर। व पिरियडय् जिं गय् यानाः लाइफ बचाये याना धकाः धइगु, जिं व पासा सन्तोषं जक स्यू जुइ का, अथवा केके मानन्धरं जक स्यू जुइ का, जिमिगु पट्टि लाइफ चाहिँ गय् बिते जुल धकाः। हजुर। आः जिं वीरेन दाइत अबलय् न्यने माःगु सायद जिगु अपरिपक्व दिमागं चाहिँ जिं ज्या याये मफुत। हजुर। वीरेन दाइत दाइ थथे थथे जुल, छु याये धकाः न्यनागु जूसा चाहिँ सायद वय्कलं न्हापा नं भोग याये धुंकूगु सिचुएसन्स त खः नि सा, टाइमय् क्यने मफु लागि बरु पोस्टपोन याये ज्यू धकाः। हजुर। टिकट अलमोस्ट बुक, ओभर बुक हे जुइ धुंकल। हजुर। मखु ला। केके नं छु धायेगु गय् धायेगु जुल, वं नं डिसाइड याये मफुत, जिं नं डिसाइड याये मफुत। अले छु याये, छु याये, अले हानं कन्फिडेन्ट, ओभर कन्फिडेन्ट स्यंकू छु जिगु। 4 दिन मछि बाकि दनि, जिं सिधय्के फइ। न्ह्याथासं नं सिधय्के फइ का, याःगु खः ला, याःगु खः। वं छु याये ले सा, टिकट मी धुंकल, गुलि मिना के के याना जितः। छगू कमन पार्ट खः, डर ला दइ नि झीके नं। ध्यबा काये धुंकाः आर्थिक कारोबार जुइ धुन ला, सिधल का छु। मखु ला। अले कन्फिडेन्ट जिके दु, ओभर कन्फिडेन्ट हे धायेमाल। हजुर। अले सन्तोष के छ, सकिन्छ ला, सकिन्छ दाइ, होल नाइट एन्ड होल डे गऱ्यो भने सकिन्छ दाइ। 4 दिन 4 रात। थुलि जुल कि व ज्या यायां चाहिँ गबलें छु जुल, गबलें छु जुल, व प्रब्लम छु जुल, लास्ट दिन बाकि दनि। कन्हय् खुन्हु याःगु जुल, आः व टाइम जिमिसं याना याना। कन्हय् खुन्हु सुथय् चाहिँ 11 बजे सो। थौंकन्हय् बहनी चाहिँ 8-9 बजे थ्यंबलय् सट ला लगभग फर्स्ट हाफ रेडी जूगु थें याःगु खने जुल का। हजुर। अले सेकेन्ड हाफ रेन्डर याये बाकि दनि, सेकेन्ड हाफ रेन्डर जुइगु टाइमय् चाहिँ जिगु 3 घण्टा जक रेन्डर काल धकाः धाःसां नं सेकेन्ड हाफ याइबलय् 6 घण्टा जुइ धायेबलय् लमसम 8 घण्टा जिगु होल फिल्म कम्प्लिट जुइ, मखु ला। सुथय् 8 बजे जुल धकाः धाःसा ला 8, थौं बहनी 8, के अरे, सुथय् 11 बजे जुल धाःसा सुथय् 8 बजे तकयागु पट्टि अन एयर याःगु 11 बजे खःसा सुथय् 8 बजे तक जूसां 12 घण्टा जिके चाहिँ नि टाइम दनि सा। खः। अले व 12 घण्टा प्लस हानं जिके मेगु 4 घण्टा टाइम दनि सा अझ। 11 बजे तक ला 3 घण्टा टाइम ला अझ नं दनि सा। खः, खः। धायेबलय् व टाइम प्रिभिलेज तयाः चाहिँ जिं रेन्डर सुरु याना बहनी। सुरु यायां यायां एन्डिङ लगभग 2 बजे ति जूबलय्, 1-1.5 बजे, 2 बजे ति जूगु टाइमय् चाहिँ 100% हे थ्यंका सायद एडिटिङ छिं नं यानादी, एडिटिङ याइगु टाइमय् छकू निकू व फल्ट वये, 100% थ्यने धुंकाः चाहिँ व लोड हे मजू। आः ग्याना वल का। आः मनय् चाहिँ डर जुया वल। आः चाहिँ जि चाहिँ कम्प्लिटली जि फिल जुल का जितः चाहिँ का। थ्व भिंगु चाहिँ संकेत मखुत, डर हे जुल, डर जुयाच्वन, 100% जुयाच्वंगु दु, लोड हे जू मखु, लोड हे जू मखु, जिं i5 laptop यानागु व टाइमय्। हजुर। जिके बांलाःगु पिसी नं मदुनि। लोड हे जू मखु, लोड हे जू मखु, छु याउ, छु याउ, छु याउ, छु याउ, ज्यू हे मखुत, ज्यू हे मखुत। सन्तोषं न्यना, सन्तोष, न्हाचः 3 घण्टा, 4 घण्टा लगे जुल धाःसा आजकल क्यान्सल याना हानं यायेबलय् क्यास उडे याना याये होला। हथाय् चाःहिबलय् छिं स्यनी धकाः धयागु थ्व हे का। जितः चाहिँ नि व इन्सिक्योर जुइ धुंकल, आः ग्याना वये धुंकल, छु याउ ग्याना मखु ला, आः थ्व गय् गय् याःसा जि, छु याःसा जि धकाः धाये मफये धुंकल। जि व हडबडय् चाहिँ जिं ज्या ला फ्याट्ट जिं क्यान्सल याना। हाकनं क्यास डिलिट याना याना जितः 3 घण्टा ज्या 4-6 घण्टा ग्याना छु। हजुर। आः, छु याउ, 1 बजे मला 2 बजे जुल, आः 2, 3, 4, 5, 6, 7, 8 ला, 8 ला अन या जक बजे जुइ जुल। हजुर। ल क्यालकुलेट याना थ्व फर्स्ट हाफ चाहिँ ताःक 6 घण्टा काःसां नं सेकेन्ड हाफ मेगु 3 घण्टा, 4 घण्टा टाइम तल धकाः धाःसा 8 4 घण्टा धइगु 12 बजे जुइ का। मखु ला, 9, 10, 11, 12 का मखु ला। अथे नं चाहिँ झी नेवाःतय्‌पट्टि छगू छु धाःसा धाय्‌साथं सुरु ला जुइ मखु। आः 1 घण्टा धइगु लिबर्टी क्याफे का। खः, खः। मखु ला, उ हिसाबं चाहिँ जिं हाकनं रेन्डर याना का। रेन्डर यायां यायां व टाइमय् चाहिँ जि नेपाल मोडलिङ पासा जितेन्द्र महर्जन, वय्‌कःयात नं छु धाःसा, जितेन्द्र, जितः ला प्रब्लम जुल। i7 चाहिँ नेपाल मोडलय् जक दु का, बाखं चाहिँ एडिट याःगु टाइमय् जि। अले i7 दु, बरु चाहिँ नेपाल मोडलय् याये ला छु याये धकाः, ज्यूसा अन याःसा ज्यू, मखुसा चाहिँ वय्‌कःयाके नं चाहिँ म्याक युपट्टि ल्यापटप दु का एडिट यायेत चाहिँ। हजुर। वय्‌कः चाहिँ स्ट्यान्डबाई जाँच, पासापिन्सं उलि सपोर्ट कयादु नि। चान्हय् 2 बजे फोन ल्ह्वना, माल धाःसा हरसिद्धिं कीर्तिपुर वयेत तयार का वय्‌कःपिं। हजुर। तर जितः नं चाहिँ छाय् आसे, ज्यूसा चाहिँ जिं जिचिली छाय् दुःख ब्यू। छाय् दुःख ब्यू। फर्स्ट हाफ चाहिँ जिं बकाइदा सिँलय् या, जिगुली या। हजुर। बाकी दु सेकेन्ड हाफ चाहिँ जिं अन याउ जिगु टार्गेट जुइ धुंकल का। लगभग 6:30 बजे जुबलय् जिगु फर्स्ट रेन्डर सिधल का फर्स्ट हाफ। ल, हजुर। हथाय् चाःहिना चाहिँ जिं यानागु जुल। फर्स्ट हाफ रेन्डर सिधल, जि सेफ का। आः जिके टाइम दत का छु। फर्स्ट हाफ चाहिँ 11 बजे सुरु याना क्यन धकाः धाःसा जिके 1-1.5 घण्टा टाइम दनि का। 1-1.5 घण्टा जिके टाइम लिबर्टी दत, बाइ जुल। जिगु क्यालकुलेसन ला थ्व म्याथमेटिकल जू कि व टाइमय्। एभ्री मिनेट काउन्ट जुल। Every second, each and every frame count जुल छु जिके। हजुर। 11 बजे, मखु, 12 बजे जिं सुट यात धकाः धाःसा जिके 1 घण्टा अन यसो के अरे, जिं सो यात धाःसा 1 घण्टा जिके लिबर्टी दत। अले 12 बजे निसें हानं चाहिँ, फर्स्ट हाफ। 12 बजे निसें चाहिँ जिं हाकनं चाहिँ 1.5 घण्टा जिगु पट्टि फर्स्ट हाफ दु। हजुर। जिके अझ मेगु धायेबलय् 1 घण्टा न्ह्यः नि, व 1.5 घण्टा जिके 2.5 घण्टा लिबर्टी जुल, हाफ एन आवर चाहिँ ब्रेक काय्‌के का जिं। हजुर। हाफ एन आवर ब्रेक काये धुंसाथं जिके चाहिँ छुं हे मखुसां 2-3 घण्टा युपट्टि लिबर्टी दत छु। हजुर। ल जि 7 बजे नेपाल मण्डल थ्यंका। अन छु छु यायेमाः व नं पासा नं वल, थ्यंकः वल, मखु ला नेपाल मण्डल चाय्‌का घर घर छु छु यायेमाः याना रेन्डर याना, ओके। च्या छौ तुनु ल्हाः थाय् खः आदि। मखु ला, 9 बजे ति अराउन्डय् आदि पछि ति 50% रेन्डर जुइ धुंकल सेकेन्ड हाफ यु। हजुर। फोन वल थुके, थन चाहिँ हलं फोन वल। प्रदीप, थुके ला अडियो मोनो जुल, छम्हेसिगु ला डायलग हे मरु ला। आच्छा वा। आपत जुल सो जितः चाहिँ। हजुर। जि प्लान हे याये मफये धुंकल, स्याङ्जा च्वंम्ह प्रोड्युसर पासा वल, मखु ला। थुके अझ वयां न्ह्यः युत मेमेगु यक्व घटना दनि, आः व दक्वं धाल ला कि थ्व तःधं बाखं जुइ मखु ला। हजुर। अले जितः ला थाकुल सिका छु याये छु याये, आः व जिं व एन्जाइटी जुइ धुंकल का, जिं व फोन ल्ह्वनेगु नं आँट याये फु मफये धुंकल, छु यायेगु नं आँट याये फु मफये धुंकल। दिमागं ज्या मयात का, मखु ला। दिमागं जक ज्या मयाः मखु, मुटु ला थुलि चाहिँ ब्याहा मनु जुइ, जिं व जिगु दिनी पुति जिं आः नं व याबलय् जितः मखु ला भचा एन्जाइटी फिल जू। थयो थाकु कि, थयो थाकु कि, प्रोसेस हे याये मफुत, क्यालकुलेसन जुयाच्वंगु दु, frame frame, each and every minute calculate यानाच्वंगु दु, इच एन्ड एभ्री सेकेन्ड क्यालकुलेट यानाच्वंगु दु, जिगु दिमाग हे उलि जुल। हजुर। च्या ला त्वने मफुत, थथे थथे याना, थथे याना तया जि हानं वना चाहिँ, आः छु याये ला रे, थथे जिं अडियो छ्वया फर्स्ट हाफ यु। मखु ला? हजुर। जुन अडियो अफ जू अडियो जिं व छ्वया, अथवा जिं उकियापट्टि लागि जिं हानं अडियो जक जिं छ्वयाबी। अडियो छ्वयाबी, छिमिसं हाकनं जिं अन च्वंम्ह साउन्ड सिस्टम दु विकास दाइ, विकास महर्जन वे, अन च्वंपिं पासापिनिगु ला सुयां ख्वाः छ्वया मखन धुंकल। थ्व ज्या जुइ ला, मजुइ ला, आः बेइज्जत हे जुइ ला, जुइ ला, जुइ धुंकल। मां अब युपट्टि नं ख्वाः ला चकं हे मखये धुंकल। हजुर। अले अन थ्यंकाः चाहिँ व अडियो छौ छ्वयाबी, विकास दाइ, छं चाहिँ व भिडियो अडियो जक म्यानेज याना सिंक यानि, बिट याना सिंक यानि धकाः। का, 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 झम्सां छ्वये धकाः धाल। अडियो हाकनं छ्वयाबिया। जि अडियो छ्वइगु टाइमय् चाहिँ सञ्जय शर्मा राजोपाध्याय दाइ अन तुं दनि, दाइ 9 बजे जुल दाइ, छि अन मथ्यंनिसा अडियो छौ ज्वना झासँ नि धकाः वय्‌कःयात अडियो बिया छ्वया। हजुर। अडियो बिया छ्वया, अडियो चेक यात, दक्व दिक्व यात, अडियो ठीक जुल। आः वय्‌कःपिनिपट्टि प्रब्लम छु। आः जि थुकी चाहिँ रेन्डर यानाच्वनागु दनि। हजुर। जिके अझ नं टाइम बाइला दनि। जि खः, खः। i7 जुइगु कारणं याना फास्ट जुइ ला धइपट्टि मति। हजुर। फर्स्ट हाफ चाहिँ जुइ, अब व नं फर्स्ट हाफ क्यनेबलय् अझै नं चाहिँ जिं मला 1 बजे सुरु याये, सेकेन्ड हाफ चाहिँ 1 बजे बी का। जिगु छगू सोयात भचा पोस्टपोन याना जिल नि, मखु ला। व छु जुल, अडियो सिंक जुल? अडियो, वय् ला, अडियो छ्वया बिया। अडियो छ्वये धुंकाः चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ आः प्ले यात का। अडियो गथे यानाः प्ले यात, डिजे सिस्टममा प्ले यात चाहिँ वय्कः। फुल्ली टेक्निकल लगे यात कि वय्कःपिन्सं। हजुर। भचा भचा सिंक अफ चाहिँ जू, मखु ला, तर फ्रेम बाइ फ्रेम टक्क याउ, हानं मिले याउ, टक्क याउ, मिले याउ। आः गथे यानाः यात जुइ वय्कःपिन्सं। बिट बाइ बिट जुन का, बिट बाइ बिट जुनाः गथे यानाः व मिले यात जुइ। अडियो व भिडियो हो, लाइभ सिंक याउ धकाः ला जोक मखु नि। मखु ला। माने याये माःगु खः नि। सिक्कै माने याये माःगु नि। हजुर। आः थुकी चाहिँ अन जुयाच्वंगु दु, थुकी फोन वः, सिमरन ला, सिमरन ला, घ्वमिसे जक फोन वल जुइ, गय् जक जुल जुइ, जिगु पट्टि ला न फोन न्वने फु, न जिं आन्सर बी फु, जिगु ला। हाकनं सेकेन्ड पार्ट रेन्डर चाहिँ प्रोसेस जुयाच्वन तिनि, अब प्रोसेस जुजुं जुजुं ला 50% हे मथ्यं नि, उकी नं क्र्यास जुल। अले अन धाय्‌क लगे व मोमेन्टय् चाहिँ, ओके, आः चाहिँ जुइ मखुत का। आः जिं चाहिँ गिभ अप यायेमाः। जिं थुके गिभ अप हे यायेमाः। थ्व जिगु पट्टि टेक्निकली जितः थ्व चाहिँ जिगु ब्याड लक हे जुल थौं। जिं याये मफुत थ्व। जिं चाहिँ आः गिभ अप, आः सरेन्डर यायेमाल जिं। अले छु जुल धकाः धाःसा, आः अन पासापिन्सं चाहिँ नं सिनाच्वं, इमिगु नं ख्वाः गय् जुइ धुंकल, छु जुइ धुंकल, प्रब्लम जुल, मखु ला, थुकी चाहिँ ठ्याक्कै चाहिँ आः याये फइ मखुत धकाः जिं गिभ अप याना। गिभ अप हे यायेमाः अवस्था वल। फोन ला ल्ह्वने फु मखुत धुंकल, सुइ हे। अले घमण्ड तोडे जुल का मला व टाइमय्। अले टाइमय् मखु ला, घमण्ड जक मखु, छु छु तोडे जुल, तोडे जुल का। हजुर, हजुर। अले व जुइसाथं आः छुं अप्सन ला बीमाल नि, मखु ला। पासापिं अन च्वनाच्वंगु दु, मांपिं, फ्यामिली, कलाकार पासापिं, टिम दक्वया का। किपू भाषीपिं फुक्कं। किपूनिसें कयाः येँ, यलय् ख्वपय् च्वंपिं गुलि गुलि दक्वया का, फुक्कया का, फुक्कया। मुसि लगभग व टाइमय् नं गुलि 250 ति गुलि सिट दु, मखु ला। हजुर। उलि सिट ला हाउसफुल हे जुयाच्वं, 300 कि 250 खः ल्वःमन जि। हाउसफुल नं जुल, फर्स्ट प्रिमियर सो। हजुर। गुलिस्यां चाहिँ बांलाःगु पट्टि एक्सपेक्टेसन्स तयाः स्वः वल जुइ, गुलिस्यां चाहिँ थ्वं छु यात जुइ, छकः स्वये का धकाः नं वल जुइ। हजुर। अब थरी थरी मनूतय् थरी थरी असिं दइ। अले जितः ला थुलि ग्याये धुंकल कि न्हाचः नं धइनि, च्या त्वनेगु ग्लास तक हे जि बांलाक ज्वने मफु अवस्था नि, भाइब्रेट उलि जुइ धुंकल। अले आः थ्व मला, आः न्ह्यागु नं गिभ अप याये धुन, आः थुइत चाहिँ वनाः जि फेस यायेमाः, I have to face this। जिं थ्व फेस मयात धकाः धाःसा लाइफ टाइम तक जिं चाहिँ, जि चाहिँ जिगु पट्टि जि सिं थाहां वने फइ, दने फइ मखु का। दुनेगु पट्टि गिल्टं चाहिँ जितः थःम्हस्यां स्याइ धइथें फिल जुयाः चाहिँ अन पिहां वया, जितेन्द्र अन हे दु पासा, तेन्डर दाइ, अब उया नां निकनेम चाहिँ जितेन्द्र महर्जन, झी नेपाल मण्डलय् सिं जुल। हजुर। वय्कः उबलय् चिफ हे लेभलय् ज्या यानादीगु जुल वय्कः। नेपाल मण्डलय् वय्कःपिन्सं चले यानादीगु जुल। अले अन पिहां वये त्यंकाः चाहिँ झी सन्तोष केसी, जिगु जुन भिएफएक्स सुपरभाइजर, व सन्तोष दु। अले लजु अब हलमा जाने धकाः दाइ, अब आँटै मतौ, आँटै याये मफुत दाइ, हामी हलमा नगइकन बरु घरमै जाने कि। ग्याये धुंकल छु, प्रब्लम चाहिँ ग्याये धुंकल। फेस याये ग्याये धुंकल। फेस याये मफुत। अले मखु सन्तोष, जि चाहिँ हलय् वने, छन्त जिं छेँ त्वःताबी। जिं चाहिँ थ्व फेस यायेमाः, जिगु पट्टि रेस्पोन्सिबिलिटी खः थ्व। छाय्धाःसा जि पासापिं उलिमछि च्वनाच्वंगु दु, जि ग्यानाः बिस्युं वनेगु धकाः धइगु पट्टि ला मिले मजुल नि। खः, खः, खः। मैदान त्वःतेगु त्वःताः जि बिस्युं वनेगु धकाः धइगु ला, व थेंयागु निकम्मा, व थेंयागु पट्टि असिं ला जुइ मखुत। अले जिं चाहिँ का म्वाःल नु धकाः धयाबलय्, होइन, त्यसो भए तपाईँ जाने भए म पनि सँगै आउँछु। आः निम्हय्सिगु पट्टि, छाय्धाःसा साथ बी माःगु जुल, मखु ला। व ला, वया चाहिँ ठ्याक्क थ्यन, आः सुइत धायेगु, सुइत धायेगु, गय् यानाः धायेगु वा। मनूतय्त ला हलय् फिल्म स्वये धकाः चाहिँ, ओहो, वल जुइ का, सेकेन्ड हाफ वल जुइ धकाः इन्ट्रेस्टिङ नं जुयाच्वंगु दु। हजुर। अले अन थ्यने धुंकाः चाहिँ छु याये छु याये जुल, श्रीकृष्ण दाइत चाहिँ, दाइ थथे थथे प्रब्लम जुल, सेकेन्ड हाफ क्यने फइ मखुत, टेक्निकल इस्यु जुल, क्यने फइ मखुत। हजुर। आः छु याये ला, का, बरु आः छु नि। छिं छगू चाहिँ न्वनादिसँ। थथे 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 धकाः धा। छितः थाकु खःसा जिं हे नवाये। आः जिगु फेस मरु नि, जि ला न्यू कमर तिनि। श्रीकृष्ण दाइ ला न्हापांनिसें फेस भ्यालु दुम्ह पट्टि। अले अथे जुइ छकः चाहिँ न्यना धाये फइ ला धकाः धया का, का धकाः चाहिँ वय्कलं छुं हे मधासे, छुं हे अब्जेक्सन मयासे जितः चाहिँ टक्क वनाः चाहिँ थौं टेक्निकल इस्यु कारणं यानाः थथे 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 जुल। कन्हय् वयाः चाहिँ थ्व फिल्म हाकनं चाहिँ छिकपिन्सं चाहिँ मेगु विक, मेगु वालय् स्वःझासँ। अले छुं चाहिँ टिकटया पट्टि प्रब्लम, उलिस्यां तल टिकट हे मरु, टिकट कुना वां चाहिँ नुंगल बसि जक टिकट दनि यां वां। हजुर। अले दुपिन्सं ज्वना वा, मरुपिन्सं अथें वा, जिमि उखुन्हु स्वये मखु धकाः दक्वसित फ्री स्वः। हजुर, हजुर। र अथे यानाः सेकेन्ड सो जिमिसं चले याना। हजुर। व पिहां वयेगु टाइमय् ला, पिहां वयेगु टाइमय् आः जि ला बल्ल बल्ल भतिचा रिलिफ जुल का, मनूत कन्भिन्स जुया वन। छुं छुं हे मधाः मनूत। कन्भिन्स जुल? दक्वय् कन्भिन्स। छुं हे, एकदम सपोर्टिभ बनी का ला? एकदमै। हजुर। किपूपिन्सं चाहिँ, किपूपिन्सं सकस्यां नं, किपुली च्वंपिं दाजुकिजा, मां आबु सकस्यां हे, तताकेहेँपिं सकस्यां हे। थुलि नाइभली एकदम जितः चाहिँ हानं सपोर्ट यात कि एकदम छुं हे मधाः, गुलिस्यां धाल, लिपा कन्हय् खुन्हु, अले अनं पिहां वये धुंकाः चाहिँ जितः एकदम थ्व नुगः ला, अब स्वन्हु-प्यन्हुया पट्टि भारी नि, जिगु पट्टि, मखु ला, भारी चाहिँ सर्लक्क छगू विषय जू, व झस्का, झस्का नं थ्व झस्का जुइ कि मखु ला, दक्वय् चाहिँ क्लियर जुइकाः छगू आनन्द हो। आनन्द मखु, मखु ला, एट the and, डेडलाइन एन्ड थ्यने धुंकाः बचय् जुल धाःसा गय् जुइ? ए, हजुर, सपोज। हजुर, हजुर। मखु ला, झीगु लाइफया एन्ड थ्यंकाः चाहिँ मौत से भी टक छुके आना धकाः धाइ नि। ट्याक्क छुइ थें थिथे, थिथे, थिथे याना जू। ओ माइ गड, धाइ नि, अथे दइ नि। रिलिफ, रिलिफ, व रिलिफ नि, व रिलिफ चाहिँ ठ्याक्क जू, अथें तुं जुयाच्वं, तर पीडा ला, खः, खः। प्वखे याये मफु पीडा ला दनि नि जिके। अले शिला तता, शिला साय्मि, मखु ला। हजुर। वय्कः लहनाय् शिला, शिला दिदी, शिला तता साय्मि खः। वय्कलं शिला मानन्धर, शिला साय्मि खः ला, वय्कः दिदी नां जिं ठ्याक्क, शिला साय्मि खः, शिला तता। वय्कलं चाहिँ जितः हग याना, don't worry धकाः चाहिँ जव हग याना, व दिदी चाहिँ don't worry, छं प्रयास याउ ठीक जू, जुइ फु थें धकाः उलि जक धयादिउ जि भ्वाँय् भ्वाँय् क्वया। हजुर, हजुर। अन the spot भ्वाँय् भ्वाँय् क्वया का, मखु ला। खः नि, आ, व टाइमय् एकदम माउ धायो वय्कः पिये मफुत छु। खः, खः। जिं थःयुपट्टि इमोसन्स जिं कन्ट्रोल याये मफुत छु। जिगु माइन्डय् आः नं व लुनिबलय् जितः व आः नं व दुनेंनिसें जि जू न्हाचः नं दइ नि। खः। व सिरिङ्ग जुइ। व अछिंलय् नि व माइन्डय् व जिगु व अछिं प्रेसर व दक्व उलि उलि धयादिउ जिगु मिखां ख्वबिं वया व झरे जुल। अन स्वाट्ट जुइसाथ जि हलय् ल्यूने दुहां वना। हजुर। हलय् साइडय् अन दु सन्तोष नं वल, व नं मिखां ख्वबि वय्कल। सुशील दाइ नं घय्पुल, छथें याःम्ह स्ट्रङ मनू ख्वये वल। सुशील दाइ नं घय्पुल, छथें याःम्ह स्ट्रङ मनू ख्वये वल, don't worry. दाइ, थ्व जिगु डार्केस्ट डे जुल, जिगु करियर हे सिधल। हजुर। सारा जिं दकलय् आपाः चाहिँ फोकस यानागु करियर खः नि सा। खः, खः, खः। अले वीरेन दाइनं नं उबलय् चाहिँ भाइत, प्रदीपत चाहिँ थ्व एक हप्ता तक चाहिँ त्वःते मते नि। थ्व न्ह्यागु नं याये फु। हजुर, हजुर। अय् किसिमं तक धाल। अले वहे टाइमय् प्रताप महर्जन, गौतम महर्जन, विनेश श्रेष्ठ, केके मानन्धर, मखु ला। हजुर। इपिं प्यम्हेस्यां न्याम्हेस्यां जितः द्यनीगु र दनीगु बाहेकया टाइमय् चाहिँ कम्प्लिटली सपोर्ट, मोटो दु का। हजुर। का वा थथे याये माल वा, ए, छाय् ग्याःगु का। यो सपोर्टिभ पासापिं उलि याना चाहिँ अले लिपा सेकेन्ड सो याना, सेकेन्ड सो यानाबलय् चाहिँ मनूत गुलि वल, गुलिसित चाहिँ ध्यबा, गुलिस्यां हाकनं पुले धुंकूसां नं हाकनं ध्यबा पुलाः स्वःगु दु। ओहो। हाकनं हे। हजुर। स्वल। गुलिस्यां चाहिँ, उसिं चाहिँ टिकट ज्वना वल, छ्वया बिया। मला, गुलिस्यां चाहिँ मखु, जितः प्रब्लम हाकनं छकः स्वयेगु जि सिने घाना वःपिं दु, एकदम, एकदम सपोर्टिभ जू दु। लिपा क्यनाबलय् ला छुं प्रब्लम मजू। प्रब्लम मरु, अले थथे याना क्यनेमाःगु प्याखं न्हापा चाहिँ नि मगाः मचाः जुइक अथे सिधये मदय्क क्यन धकाः ला जिगु प्रब्लम ला जिं जक स्यू नि, जिं एक्सप्लेनेसन याना गल्ती जुल का धकाः धया सिधल का। अबलय् चाहिँ जिं फिल जुल कि ओके, झीपिं छगू हिसाबं चाहिँ सः धकाः नं चाहिँ व जुइ हे मखु खनी छु। सय्के मानि दनि खनी का, जि मगाःनि खनी का, हजुर। खः, खः। अले भतिचा जिगु पट्टि जि टोन डाउन जुल, जि भतिचा चाहिँ एग्रेसिभ ला जिगु नेचर दु, आः नं स्ट्रेट फरवर्ड हे खः। हजुर। तर भचा टोन डाउन जुल, अले ओके, जिं अझ चाहिँ I have to learn, I have to learn, I have to learn जुयाच्वनी नि। हजुर, हजुर। अले अय् किसिमं चाहिँ जि वना। आः नं चाहिँ छकः निकः चाहिँ जि भचा अफेन्सिभ जुया वया छु। जि थःम्हेस्यां स्यू छु, अफेन्सिभ जि जुया जुल जि धकाः। म्वाःम्वाःथाय् जिं नवाये याना। अले उके चाहिँ रियलाइज जू जि आः चाहिँ। मखु, आः नं जू, मखु ला, तर आः चाहिँ छाय् ले धायेबलय् चाहिँ जिगु इरिटेसन लेभल व जिं टोलरेट याये मफइबलय् जक जिं नवाये छु। धइपट्टि मतलब चाहिँ सुंक च्वन, सुंक च्वन, सुंक च्वन का। स्यंकुसि, स्यंकल, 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 स्यंकल। अले सुनानं नं मवात धाःसा चाहिँ थन ला जिं नवाये वये माल नि। हजुर। जि नं वहे वर्गय् च्वने जुल धकाः धाःसा ला चाहिँ जिं सः धकाः नवाये मखु कि, थ्व चाहिँ मिले मजुल ला धाये जिल नि। खः, खः। मखु ला, जिं उखुन्हु छगू बिकेन नं जितः इन्टरभ्यू काःबलय् नं जिं धया, जिं स्ट्रेटली धया छु। नेपाल भाषा स्यन, वयात, वयात। थौं ला जि नं सर्भाइभ मजुइपट्टि अवस्था वये धुंकल। न्हापा जि सर्भाइभ जुइ फुनि व टाइमय् तक। जितः बिरेन दाइ थें याःपिं चाहिँ दाजुपिन्सं चाहिँ वय्कःपिन्सं जितः विश्वास यानाः थौं जितः थौं प्रदीप खड्गी दय्का बिल वय्कःपिन्सं। हजुर। केके मानन्धर थें याःम्हस्यां दय्का बिल। किपूमितय्सं दय्का बिल जितः। अथवा येँ यलय् ख्वपय् च्वंपिन्सं चाहिँ जितः दय्का बिल। हजुर। नेवाःतय्सं दय्का बिल धायेमाल मखु ला। आः थौं वहे जि छु थासय् दना वइगु ख्यः खः। म्हिगः याना वया च्वनादीपिं चाहिँ दिग्गज जि स्वयां चाहिँ सिनियर दाजुपिन्सं अथवा निर्माता निर्देशकपिन्सं चाहिँ म्हिगः छु यानागु खः आः नं वहे यानाच्वंगु दु। अले जिं नं नवाये च्वना, च्वं, च्वं चाहिँ कन्हय् जेनेरेसन ला झन् सिधइ। झन् continuity I have to stop. I have to, जिं चाहिँ नवायेमाः न्ह्याथनासां। न्हाचः प्रदीप जुं नं धयादिल कि झी पहिला छगू ब्यान्ड नं दु, सिंगर नं धयादिल, मला, आः थौं छपु म्ये ला न्ह्याथनासां न्यने माल। ठ्याक्कै अनएक्सपेक्टेड जुल का थ्व चाहिँ। हजुर। म्ये, जिगु पुलांगु म्ये त दु मला। हजुर। ओके, thank you, सुभाय् दु। उके निम्तिं चाहिँ छिं जितः चाहिँ छगू कम से कम थ्व प्लेटफर्ममा चाहिँ आफ्टर अ लङ टाइम, न्हापा न्हापा एफएमय् चाहिँ हालीबलय् चाहिँ लुमं फिल जुया वल का जितः चाहिँ। वय् ला न्हाचः छि छम्ह सिंगर हे खनी, मला सिंगर जुया छपु म्ये नं माल ला, थौं पोडकास्ट अधुरो जुइ रा। का ठीक जू। छगू चाहिँ जिं छगू छत्वाःचा, छगू लाइन चाहिँ याये। हजुर। थ्व म्ये चाहिँ छु धकाः धाःसा, जिं थ्व नेपाल भाषाय् पहिलो जिं म्ये रेकर्ड यायेत्यनागु खः। व रेकर्ड मजूनि, नेपाल भाषाय्। मजूनि, सुशील राजोपाध्याय दाइनं म्ये च्वयादिउ। अले जिं थ्व लय् जिं चिना, सायद उस्तै पुरे जुल धाःसा चाहिँ मेल व फिमेल भर्जन चाहिँ थुके पिकायेगु धकाः धइगु खँ जुल। हजुर। नसा मेल भर्जन चाहिँ जिं हालेगु धकाः धइगु दु। हाले नि सा। भचा मिले जूसां मजूसां भचा। ज्यू, ज्यू। यक्व दँय् प्र्याक्टिस ला मरु। गबलेंनिसें छ वया बिल सतिना, चुलि जाया वल जिगु नुगलय् मतिना। न्ह्याबलें न्हिला न्हिला खँ ल्हाइगु चिखं, न्हिला च्वंगु छंगु मिखा जितः अति ल्वलं। न्ह्याबलें न्हिला न्हिला खँ ल्हाइगु चिखं, न्हिला च्वंगु छंगु मिखा जितः अति ल्वलं। गबलेंनिसें छ वया बिल सतिना, चुलि जाया वल जिगु नुगलय् मतिना। सुभाय् दु। लास्ट हे, प्रदीपज्यू फ्यान्स, फलोअर्सत, मला, अथवा झी थ्व नेपाल भाषाया कलाकारिता क्षेत्रय् छुं छगू लास्ट मेसेज बीमाःसा छु बियादी? हचुवाइ भरं वये मते, सय्‌का हे जक याये या, कम से कम थौंकन्हय् सय्‌केत ला यक्व हे लँपु दु छु। इन्टरनेट दु, मला, युट्युब दु, युट्युब जुइ दक्वं एकुरेट जुइ मखु, तर न्यनेकने यायेथाय्, वर्कसप्सत यायेथाय् दु, दक्व चिज दु, कम से कम प्यासनेटेड जुयाः चाहिँ ज्या यात धकाः धाःसा, छगू हे थासय् चाहिँ यक्व स्ट्रगल यात धाःसा बांलाइ धकाः धइगु चाहिँ एक्जाम्पल ला झी नेपाल भाषाय् च्वंपिं विभिन्न कलाकारतय्‌सं बिया धुंकल नि। हजुर। व चाहिँ सय्‌का सीका बांलाका वार्का धाःगु धायेका। अले मेगु चाहिँ मेन, छिं थ्व थाय् बियादिल, पासापिन्त, टेक्निकल पासापिन्त नं चाहिँ झी यचु किजा वय्‌कलं स्यनाच्वंगु दु, सकलें नं थन चाहिँ मेपिं दु, मखु ला। थौं थ्व थुलि न्ववाकेत थपाय्‌गः मछि, अले जिगु पति बाखं, जिगु पति एक्सपिरियन्सत सेयर यायेगु पति थाय् प्लेटफर्म बियादिल। हजुर। पक्का नं चाहिँ न्यनामिपिन्सं नं छुं छुं भचा, अथवा स्वकुमि अथवा न्यनामिपिन्सं नं चाहिँ छुं छुं भचा चाहिँ जिगु बारे थुइकादिल जुइ धकाः भलसा कया। थ्व थाय् ब्यूगु निंतिं चाहिँ छिकपिनिगु निंतिं, छि नवीन शाक्यजुयात नं यक्व यक्व चाहिँ सुभाय्। हजुर। यचु किजायात नं यक्व यक्व सुभाय्, टेक्निकली ग्वाहालि यानादीगु दु वय्‌कःयात। हजुर। लगायत झी क्यामेरा पर्सन पासापिन्त सकसितं नं चाहिँ यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। ज्यू, ज्यू। छिगु नं अपकमिङ गुलि नं प्रोजेक्ट दु। हजुर। उकिया लागि नं अल the best ला। अले छितः नं थौं खँल्हाबल्हा यायेत ला न्ह्याबलें लसकुस दु। सुभाय् दु। थौंयात चाहिँ बाये माली का ला। सुभाय्। हस्, thank you. हस्।